मुनाव च्वन। नेवाः नेवाः एफएम 106.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रालिया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। बोधिमण्डप धकाः महाविहारय् च्वनाः जयश्री भिक्षुं जिनराजश्री बोधिसत्वयात कःगु। जिनराजश्री बोधिसत्वं अय् खँ कनाः उपगुप्त भिक्षु, उपगुप्त भिक्षुं अशोक महाराज, अशोक महाराजं विपत्तया च्वयाः झीत थ्व गु खः, झीसं अले थ्व बारे सियावल, धर्मया खँ सियावल, ज्ञानया खँ सियावल, भगवान बुद्धया पालय् रेकर्ड तयेगु चलन मदु। गुरुं नं शिष्य कनी, शिष्यं हानं गुरु कनी, गुरुं हानं शिष्य कनी, अले गुरु शिष्य परम्परा यायां अय् गुरु शिष्य परम्परा चले जुजुं वंवं अले लिपा रेकर्ड तयेगु चलन जुल। उकिं नाप च्वयेगु उलि चलन मदु। अशोक महाराजया पाः वल, अले अशोक महाराजं थथे मखु, आः थथे गुरु शिष्य परम्परायात थथे मखु, च्वयेगु नं ज्ञान मदु धकाः अशोक महाराजं अजातशत्रु धकाः राजाया पालय् वयाः भिक्षुतय्गु महासंगायन धकाः महासंगायन यानाः सकलें भिक्षुपिं छथाय् मुनाः दक्वं छथाय् च्वनाः आः झी गु किसिमं झी भगवान बुद्धयागु धर्म झीसं न्ह्याकेगु धकाः भगवान बुद्ध जक मदये धुंकाः अले इमिसं दक्वसियां छप्पँ छधी जुयाः झी थथे यानाः झी न्ह्यावनेमाली धकाः गु किसिमं न्ह्यावंसा मनूतय्सं थुइ। गथे भगवान बुद्धं कना बिज्याःगु अलग अलग मनूतय्सं थुइ। हँ? छम्हय्सिगु बुद्धि मेगु दुसा मेम्हय्सिगु बुद्धि मेगु, अलग अलग बुद्धि दइतिनि, मनूतय् बुद्धि फरक जुयाच्वनी। हँ? गुम्हय्सियां याकनं थुइका काये फइ, गुम्हय्सियां ताउत थुइके, गुम्हय्सियां भतिचा बिस्तारं थुइके। वया खँयात विभिन्न प्रकारं थुइके मनूतय्सं। भगवान बुद्धं अय् फुक्क खँ थुइका सीकाः इमित मनय् बांगु बांगु कनी। इमिसं थुइकादीगु धर्मया बारे थुइकादीगु। अय्‌जुयाः भिक्षुपिं पालय् वयाः जब भिक्षुपिं बारे वयाः भिक्षुपिन्सं आः झी थथे यानाः वंसा ठीक जुइ। मनूतय्त थुइके ला तसकं थाकु। थ्व परम्परायात न्ह्याकलाः यंकेमाल, भगवानया धर्मयात न्ह्याकेमाल, मनूतय्त ला निर्वाणय् तयेत यंकेमाल। भगवानया धर्मयात झीसं न्ह्याके, भगवान शासनयात झीसं शासन चले यानाः थ्व शासन चले यानाः थ्व शासन चले यायेमाः धकाः या संघ इमिगु ल्हातय् बुद्ध, धर्म, संघ, बुद्धयागु धर्म संघपिन्सं चले यायेगु। अले संघपिन्सं चले यायेगु लागि अले इमिसं अलग अलग छुसे जुयाः, ताकि झी थ्व छगू धारां वनेसा झी थ्व छगू धारां वने। झीपिं थ्व छगू धारां वन धाःसा मनूतय्त अलग अलग धारणा ठीक जुइ धकाः अले फरक फरक जुयावल। अले महायान धकाः वल। आः लिपा थेरवाद धकाः हीनयान धाइ ला मखु ला। हीनयान, थेरवाद, चिधंगु यान धकाः। ताकि मनूतय्सं थुइके अःपुगु चिधंगु वनेगु, अले तसकं थुइकेगु, सारा समूह जुयाच्वंगु यान धाःबलय् स्यू नि मखु ला। यान धाःगु च्वनावनेगु हवाईजहाज जुइत, हवाई यान मखु ला, मोटर च्वनावनेगु, अय् च्वनावनेगु। यक्व मनू लक्ष न्ह्यंकाः तयाः यंकाः गन्तव्यय् तःधीगु। आपाः मनू मदुसे तयाः यंकाः गन्तव्यय् यानि निर्वाणय् वने त्वःताबीगु। अय् यान खः। अय् धाःगु यानय् यंकाः तयाः यंकाः तःधीगु। लिपा वयाः संगु ख्यातमा वज्रयान, हीनयान, महायान धकाः अय् अलग अलग मनूतय्त थुइका बीत, मनूतय्त स्यना बीत, फरक फरक किसिमं, फरक फरक विचारयापिन्त फरक फरक किसिमं थुइका यंकाः तयेगु। आखिरय् छगू हे खः। वनेगु लँ अलग अलग थासं छथाय् थ्यंकेगु। अलग अलग ई मनूत आः छगू हे थासय् जक मखुत। सारा संसार यंके माल। अलग जुइ मखु। झी थन नेपाःकिंसा उखे इन्डिया, बर्मा, श्रीलंका, उखे तिब्बत, उखे चाइना, अनि सारा संसार न्यना वने, अलग अलग मनूत, अलग अलग यंका वनेगु, ब्वना यंका इमित धर्म थुइकेगु धकाः यो। भगवान बुद्धं कना बिज्याःगु खँ, व हे खँयात झिंच्वाःदँ च्वल भिक्षुपिं सभा मण्डप दय्काः पहिला सुरु अनं सुरु जू। बोधि मण्डप महाविहार बौद्धगया क्षेत्रय्, बौद्धगया धाःगु आः भगवान बुद्धया ध्यान यानाः वसपोलं व खः, ज्ञान प्राप्त याःगु थाय् खः। व थासं बौद्धगया क्षेत्र, व थासं पिहां वल धाःगु धर्म ज्ञान दत। अनं वसपोलं प्राप्त यानाः व ज्ञान थाय् थासं चाचाः हिलाः अनं अनं वंके सारनाथय् वयाः भगवानं खन। अनं गुलि चाचाः हिल। अथे आः थ्वयां अकिं बौद्ध मार्गय् फुक्कं झी थ्व प्यंगू थासय् वनेमाः धाःसा, हँ? बौद्धगया वनेमाः, सारनाथ वनेमाः, कुशीनगर वनेमाः, लुम्बिनी वनेमाः, जन्मभूमि भगवान बुद्धया थाय्। व हे खँ आः कनाच्वना। सुधन राजकुमारयागु जि खँ न्यनेगु महात्म्य, खँ न्यनेगु जि इच्छा जुल, कना बिज्याहुँ, भगवान कना बिज्याहुँ धकाः गुरु आयोजन भगवान बुद्धं कनाच्वंगु, व हे खँ भगवानं हे कनाच्वंगु, व हे खँयात थन वयाच्वंगु खः। थ्वते श्री भगवानं आज्ञा दय्काः न्यनाव थनिया दिनसं झीझीपनिसें नं सद्धर्मया कथा न्यने दइन धकं धायाव मन हर्षमान चित्त यानाव ल्हात हाजोलपाव बिन्ति यात, भो गुरु शाक्यमुनि, जिपनिसें नं न्यनेगु अति इच्छा जुल। सुधन राजकुमारया खँ आगा प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति यात। थ्व बेलस श्री भगवान मुसु मुसु न्हिला आज्ञा दय्काः बिज्यात, भो आनन्द भिक्षु, थ्व वीर संघगणं सभा लोकगणपनि गथे धालसा परापूर्वकालसं धनवतीपुर नगरसं दयाच्वन। थ्व देश नगर धाया धनराजाया धयाम्ह वसपोल च्वंगु। थ्वम्ह राजा जुइ गथिनं धालसा नीतिशास्त्रं पारंगत जुयाच्वन। हनं सम्पूर्ण शत्रुपनि जयपाल नाव प्रजा लोकपनिसेनं सुख प्रतिपाल यानाव राज्य लक्ष्मी पूर्ण यानाव सप्तरत्न परिपूर्ण जुइका बिज्याकम्ह गथिनं व सत्पुरुष धालसा न्हापानं हस्तिरत्न, अश्वरत्न, मणिरत्न, चक्ररत्न, श्रीरत्न, द्रौपदीरत्न, परिनायकरत्न, थ्वते न्हय्सगुलि रत्नं पूर्ण पूर्ण जुया बिज्याकम्ह हनं चतुरंग बलं संयुक्त जुयाच्वन। छु छु धालसा न्हापानं किसिया बल, चलया बल, कुंथया बल, अक्षौहिणी सिपाइँया बल संयुक्त जुया बिज्याकम्ह हनं गुणवन्त, ज्ञानवन्त, ऋद्धिवन्त, सिद्धिवन्त, चतुर जुया बिज्याकम्ह थथिंम्ह राजाया श्री धर्मावती, राजा स्त्री धर्मावती धकं नाम प्रख्यात जुयाच्वंम्ह सुलक्षण देवीनं संयुक्त यानाव बिज्याकगु जुल। हनं थुगु थुम्ह रानीया स्त्रीया लक्षणं संयुक्त जुयाव सत्य धर्मसं च्वनाम्ह अत्यन्त सुन्दरी तेजवन्त पतिव्रता धर्मसं च्वनाम्ह थथिंम्ह स्त्रीनं संयुक्त यानाव च्वन। हनं थुम्ह धनराजाया मन्त्री धनदत्त धकं नाम प्रख्यात जुयाव अति ज्ञान बुद्धि पारंगत जुयाच्वंम्ह दु। हनं सुपारंगत धकं नाम जुयाच्वंम्ह कोतवालपनिसेनं संयुक्त यानाव बिज्याकम्ह। हनं थुगु धर्मवती नगरसं गथिनं धालसा 32 योजन ऊर्ध्व दयाव च्वन, 12 योजन ब्या दयाव च्वन। न्हय्गू न्हय्वल खालं चाक उइकाच्वंगु दु, न्हय्वल खाल हुयातःगु दु। पुखुलिनं चाक उलाच्वंगु थथिंगु देशनं महाजन गणपनि असंख्य दयाच्वन। हनं ज्योतिष ब्राह्मणपनि नं असंख्य दयाच्वन। हनं थ्व देशया बाहिरसं 12 योजन पाकगु महामनरत्न वन छगुलि दयाच्वन। हनं थुगुलि वनान्तर दथुसं पुखुलि छगू दयाच्वन। थुगु पुखुलिया समीपसं जुगान्तर ऋषिश्वर धयाम्ह छम्ह जोगी छम्ह जोग यानाच्वंगु दु। हनं थुगु वनसं नाना प्रकारं जंगल पंक्षी, वन जन्तु, सिंह, किसि, धुँ, भालु, चल्ला, तेरु, गैंडा आदि असंख्य बास यानाच्वंगु दु। हनं नाना प्रकारं स्वान ह्वयाच्वंगु दु। हनं जातन जातया सिसाफलं सयाच्वन। थथिंगु मनोहर जुयाच्वंगु वनान्तरसं संयुक्त जुयाच्वन। हनं थुगु धर्मवतीपुर नगरसं तारक फलक ब्याधा धयापिं निम्ह दाजुकिजा दयाच्वन। थ्व देशया बाहिरसं बास यानाच्वन। थ्व ब्याधापनि निम्हं न्हिथंसं वनान्तरसं वनाः नाना प्रकारया पंक्षी पशुनं बल्लाः कय्काः, फपुनिसिया मचात कय्काः व मांस भोग यानाः थःगुलिं जीव प्रतिपाल यानाच्वन। थ्व बेलस धर्मवती पुरनरस महासुभिक्ष जुयाव च्वन। भगवान कना हयाच्वंच्वन। धर्मवतीपुर धयाः नगर छगू दयाच्वंच्वन। व धर्मवतीपुर नगरय् धर्मराजा धनावती महारानी, धनदत्त मन्त्री, सुपारं कोतवाल धकाः नां जुयाच्वंपिं अतिकं बुद्धि दुपिं, तसकं गुगु मति दुपिं, धर्मय् यक्व यःपिं राजा, रानी, बुद्धि यक्व दुपिं मन्त्री, कोतवाल, अन च्वंपिं सभासद यक्व हे दु देशय्। व देशय् व महाराजया यक्व सुख धाःसा धन सम्पत्ति ऐश्वर्यं परिपूर्ण जुयाः, सप्तरत्न परिपूर्ण जुयाच्वंच्वन। हस्तिरत्न किसि यक्व हे दयाच्वंच्वंगु दु। हस्तिरत्न परिपूर्ण जुयाच्वंच्वंगु, अश्वरत्न यक्व हे सल नं दयाच्वंच्वंगु। चक्ररत्न अयो चक्रं कय्काः याःगु अयो फुक्क रत्नत जुल। व चक्रया रत्न हे दयाच्वंच्वंगु। स्त्री रत्न धाःगु स्त्रीं परिपूर्ण जुयाच्वंच्वंगु। गृहपति रत्न, धन सम्पत्ति ऐश्वर्य, मणि माणिक परिनायक रत्न, थ्व न्हय्गूलि रत्नं सम्पूर्ण जुयाः धन सम्पत्ति ऐश्वर्य दक्वं दयाः लक्ष्मी हे बास यानाच्वन। अले चतुरंग बलं संयुक्त जुयाच्वंत। चतुरंग बल यक्व हे सैन्य सिपाइँपिं दयाच्वंगु, 16 लाख सैन्य, 16 लाख सैन्यं संयुक्त जुयाः अक्षौहिणी सिपाइँ दयाच्वंच्वन। ऊँटया बल, सलया बल, किसिया बल, थ्व फुक्क बलत दयाच्वंच्वंगु बलं परिपूर्ण जुयाः व देश तसकं बल्लानाः बांलानाः देशय् दुने तसकं बांलानाः बगैँचा यक्व दु रा, भिति फसल बगैँचा मण्डप यक्व दु रा। व महारानी सत्य धर्मय् च्वंच्वंम्ह, पतिव्रता धर्मय् च्वंच्वंम्ह, अत्यन्त सुन्दरी जुयाच्वंम्ह, प्रतिभावान जुयाच्वंच्वंम्ह महारानी नं खः, खुसी जुयाच्वंच्वन। अय्‌जुयाः व देशय् दक्वसिनं सुभिक्ष जुयाच्वन, आनन्द जुयाच्वन, सकसियां सुख जुयाच्वन। व देशय् वन यक्व दु ला, वन यक्व दु, तःधंगु वन दु। व वनय् दुने अनेक अनेक जातन जातिपिं पशुपंक्षीत यक्व बास यानाच्वंच्वंगु ला। व वनय् पशुपंक्षी बास यानाच्वंच्वंगु अन जोग यानाच्वंच्वंम्ह जुगान्त धकाः नां जुयाच्वंम्ह ऋषीश्वर छम्ह नं दु ला। तसकं जोग यानाः ध्यान यानाच्वंच्वंम्ह ऋषि छम्ह नं दु। व हे वनय् तःधंगु पुखू छगू नं दु ला। व पुखूयात तसकं मान्यता बियातःगु पुखू खः। व पुखुलिइ अनेक अनेक अप्सरात वयाः म्वःल्हुइगु तीर्थस्थल ला। अय् तीर्थस्थल जुयाच्वंगु पुखू नं दु ला। अले अन जंगलय् उखें थुखें बास यानाः जुयाच्वंपिं निम्ह ब्याधात निम्ह नं दु ला। ब्याधात निम्ह। इमिसं ब्याधातय्‌सं न्हिं न्हिं पशुपंक्षीत कय्‌काः, बल्लां कय्‌काः, स्यानाः नयाः इमिगु काल हनाच्वंच्वन। व देशय् सारा सकसियां नं सुख जुयाच्वन। थुगु प्रकारं धनराजा थुगु राज्यसं बिचाः यानाः ताःकालं सुख भोग यानाच्वन। थथे नं च्वंच्वं च्वंच्वं छन्हुया दिनसं धनराजानं जुलसां रातिया समयसं थःगु स्त्री धर्मावतीया ख्वाः स्वयाः आज्ञा दय्‌कल, भो स्त्री धर्मावती रानी, थनिया दिनसं जिं छता धाये, गथे धालसा झीसं राज्यसं सुख आनन्द यानाच्वनागु ताःकाल दत। हनं बैरीनं धालसां पराजय यानाव जितय् यानाव महासुख यानाच्वना। हनं बलनं पराक्रमं अक्षौहिणी सिपाइँनं संयुक्त जुयाच्वना। भो स्त्री, जि कर्म छता अभाग्य, छाय्‌नं धालसा कुलरत्नया पुत्र सन्तान छम्ह मदयाव महादुःख जुल धकं थः कपालसं थःम्हं दायाव महादुःख भाव यानाव धर्मवती रानीयात आज्ञा दय्‌कल। आः महाराजया ला दक्वं सुख जुयाच्वन, धन सम्पत्ति ऐश्वर्य सैन्य सिपाइँ सारा व देशय् महाराजं गथे धाल अथे, महाराजं धइथें महाराजया नं तसकं सुख, देशय् च्वंपिं प्रजापिं नं सुख, धन सम्पत्ति यक्व दुपिं अन महाजनपिं नं यक्व दु। अय्‌जुयाः व देशय् दक्वपाखें सुख जुयाच्वंच्वन। रानी नाप चान्हय् खँ ल्हानाच्वन, महाराजया हन्ना जुयाच्वन। महारानीत धयाच्वन, दक्वलय् नं सुख जुयाच्वन। हे धर्मावती रानी, दक्वलय् सुख जुयाच्वन, तर छगू चिज जितः नुगलय् दयाच्वंगु दु। थुकिं छगू नि सुख मजुल, सन्तानं जितः सुख दुःख जुयाच्वन, सन्तान छम्ह मदयाः जि साप दुःख जुयाच्वन। गथे यायेगु धकाः थःगु कपालय् थःम्हं दायाः सन्तान छम्ह दु दुसा सारा सम्पूर्ण पूर्ण जू खः। सन्तान मदुनिं पूरा मजुयाच्वन। थःगु कपालय् थःम्हं दायाः महा दुःख भाव यानाः धयाच्वन। थ्व बेलस थःगु स्वामी धनराजानं महा दुःखं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः धर्मतिरानं बिन्ति यात, भो स्वामी, भो स्वामी, जिं दुःख दं, थ्व व्यर्थ दुःख, थ्व गर्भ व्यर्थ, छाय् धाःसा स्त्री जाति जुयाव गर्भवास यानाः सन्तान मदुया निमित्तं छु गति? सन्तान मदसेंलि परलोकसं जलदाता, अन्नदाता, पिण्डदाता याइम्ह मदुसा स्वर्गवास लाइ मखु। हनं थ्व राज्य छु प्रयोजन? भूमियात लःल्हानाः तय्‌थके माली, बिना कुलपत्र मदय्‌कनं जी मखु। भो स्वामी, गुगु कर्म यानाः नं धर्मदान यानाः नं पुत्र छम्ह नि दय्‌केगु जुक्ति जत्न उपाय यायेमाल। सन्तान मदुसेंलि झी वृद्धावृद्धि जुयाव मृत्यु जुयावनेगु बेलसं मोक्ष पद लाइ मखु थुका। राज्यं थिर जुलसा नं झीया सुख आनन्द जुइ थुका। भो स्वामी धकं निम्ह स्त्रीया पुरुषया थीथी खँ ल्हानाः उखुन्हुया रात्रिं सुरत क्रीडा विलास भोग यानाव रात्रि हनाव बिज्यात। महारानीनं धयाच्वन, महाराजया ला दुःख तयाः खँ कनाच्वन, महारानीनं धयाच्वन, महारानीनं दुःख तयाच्वन। सन्तान मदयाः जूगु गर्भ व्यर्थ जुयाच्वन। जितः नं दुःख जुयाच्वन। सन्तान मदयाः ला खनी। सन्तान दुसा जितः गय् गय् सुख जुइ ला। धन सम्पत्ति, ऐश्वर्य, सारा सम्पूर्ण झीके दयाच्वंगु दक्व हे त्वःतावने माली। कन्हय् पुत्र छम्ह दुगु जूसा झीत अन्त्य वने धुंकाः, हला, जलदान, पिण्डदान, माःमाःगु कार्य याइ, हला, व कुलं चले यानाः थ्व राज्ययात थिर यानाः न्ह्याका यंकाच्वनी। आः व मरुगुलिं यानाः तसकं दुःख जुल, जितः नं अथे दुःख जुल। आः झीसं छुं न छुं उपाय कौशल्य यायेमाल। छुं नं उपाय यानाः नं सन्तान दय्‌के यायेमाल। छु याःसा सन्तान दइ खः धकाः निम्हय्‌सियां खँ ल्हानाः लिपा लिपा थ्यंकनं बिचाः यानाः निम्हय्‌सियां खँ ल्हानाच्वन। थनंलि प्रातःकाल जुसेंलि श्री सूर्य उदय जुयाव पर्वतं खनेदया वल। धनराजां थ्व मालु नित्याचार पुजा याये धुंकाव थुलि मनसं भालपु, आव जिं गुरु पुरोहित उपाध्याययाके उपदेश मन्यंसे मजिल धकं खः धकं भालपाव गुरु उपाध्याययाके सःताव छ्वयाव धनराजां आज्ञा दय्‌कल, भो गुरु पुरोहित उपाध्याय छलपोलपिं, थन सःतागु मेगु कारणस मखु थुका। झीसं राज्यया शरण धालसा राज्य लक्ष्मीनं संयुक्त जुयाच्वन, सुभिक्ष जुयाच्वन, सन्तान छता मदु, थुकिया निमित्तं जि महादुःख जुयाच्वन। आव सन्तान दय्‌केयात छुं छुं उपाय मदु ला, गु कारणं सन्तान दय्‌की धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव आज्ञा दय्‌कल। थ्वते धनराजाया आज्ञा न्यनाव गुरु पुरोहितनं आज्ञा दय्‌कल, भो महाराज, कुलपुत्र छम्ह सन्तान दय्‌केगु कर्म मेवता यायेमाल। श्री मर्यादा अवलोकितेश्वरया अष्टमी व्रत, अमोघपाश लोकेश्वरया धर्मव्रत धरपिव हनं थुगु धनवतीपुर नगरया बाहिरिसं हिति मण्डप फल्चा दय्‌का बिज्याहुने। थ्वतेया पुण्यनं सत्कारं छलपोलया सुकुल पुत्र लाभ दइव। भो महाराज, धनं छु छु धकाः धासेंलि बिज्या, छुं धन्दा काया बिज्याये मते धकं बिन्ति यात। थ्वते पुरोहित गुरुनं उपाध्यायनं पनिसेनं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः धनराजा धनदत्त मन्त्रीयात आज्ञा दय्‌कल। भो मन्त्री, गुरु पुरोहितनं छलपोलसेनं आज्ञा दय्‌कूगु थें शुक्लाष्टमी व्रत यायेत सामग्री सकतां ताःलाकेव धकं आज्ञा दय्‌कल। थ्वते धनराजा आज्ञा न्यनाः गुरु पुरोहितनं आज्ञा दय्‌कूगु थें शुक्लाष्टमी व्रतया विधि विधान मालक सकतां तयार यानाबिल। थ्व बेलस मन्त्री धनदत्तं बिन्ति यात, भो महाराज चक्रवर्ती, छलपोलया आज्ञा थें गुरु पुरोहितया वचन थें शुक्लाष्टमी व्रतया विधि विधान मालक सामग्री तयार याये धकं बिन्ति यात। थ्वते धनदत्त मन्त्रीया बिन्ति याकःगु न्यनाव राजानं आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, आव धनवतीपुर नगरसं च्वंपिन्त नं जोग्य जोग्य प्रमाणं जात विशेषं स्वयाव धर्मव्रत दने वयात यःपिन्त सकलसियात नं सःतेव धनवतीपुर नगरसं च्वंपिन्त सकल प्रजालोकपनितयात नं च्वय्‌केव धकं आज्ञा दय्‌कल। थ्वते धनराजया आज्ञा न्यनाव मन्त्री कोतवाल महाजनपनि वनाव धनवतीपुर नगरं वनाव घण्टा घोषणा यानाव च्वातापतिं नन्चापतिं धाल जुल, भो भो प्रजालोकपनि, थनिया दिनसं धनराजया हुकुम जुल। जाति विशेषं शुक्ला अष्टमी व्रत द्यनेगु स्वयाव वाये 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 धकं यःपिं सकलें नं राजद्वारसं मुनाच्वन वयेमाल धकं धाःगु जुयाव थथे राजपुरुषपनिसेनं धाःगु वचन न्यनाव राजा प्रजा लोकपनिसेनं द्वारसं मुनाच्वन वल। थ्व बेलसं मन्त्री कोटवाल महाजनपनिसेनं सकसिनं च्वय्के धुंसेंलि राजाया थासं वनाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा थें प्रजा लोकपनिसेनं च्वय्का वये धुन। सकलें झीझीसं द्वारसं मुनानं च्वन वल धकं बिन्ति यात। थथे थ्व बेलस धनराजानं सुपारंग नाम कोटवाल सःताव धाल, भो कोटवाल, छपनि थन वनाव थ्व देशया बाहिरसं लँया सिथय्सं लाक्क हिति मण्डप फल्चा दय्का ब्यु धकं आज्ञा दय्कल। थथे राजाया आज्ञा न्यनाव कोटवालपनिसेनं देशया बाहिरसं वनाव पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर प्यंगू दिशासं अत्यन्त बांलाक मण्डप हिति फल्चा दय्काव बिज्यात। थनंलि सुपारंग कोटवालं धनराजायाके बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा थें प्यंगू दिशासं दय्का वये धुन धकं बिन्ति यात। थथे कोटवालपनिसेनं भाखा न्यनाव प्रतिष्ठा कर्म यायेत होम आदि विधि विधान सकलां तयार यानाव गुरु पुरोहित धनराजा मन्त्री कोटवाल प्रजा लोकपनि सकलें वनाव हिति मण्डप फल्चा सामान मालक विधि विधान प्रतिष्ठा होम कर्मादि याये धुनकाव धनराजा प्रभृति सकलें अन्तःपुरसं लिहां वयाव राजगृहसं थ्यंकाव पुनर्वार धनराजानं धर्मशाला दय्काव बिज्यात। धर्मशाला बिज्यात अष्टमी व्रत यायेत विधि विधान सामग्री सकलें तयार यात। धनराजा प्रभृति धनवती रानी, धनदत्त मन्त्री, सुपारंग कोटवाल, प्रजालोक सहितनं गुरु पुरोहितनं उपाध्यायनं आज्ञा दय्कूगु थें श्री अमोघपाश योगेश्वरयागु शुक्ला अष्टमी व्रत धरलपाव बिज्यात जुल। अन आः छुं उपाय ला न्यनेमाल धकाः गुरु पुरोहितपिन्त न्हापां दनाः थःगु कर्मया ज्या न्हिंन्हिसिया यायेमाःगु ज्या सिधय्काः अले गुरु पुरोहितपिं ज्योतिषपिन्त न्यनाछ्वल। छु याःसा काय् मस्त दइ, सन्तान दइ, भिंम्ह बांलाम्ह सन्तान जन्म जुइ वइ। छुं नं उपाय मदु ला? हे गुरुपिं, छुं नं सन्तान मदु ला? सन्तान मदयाः साप हे दुःख जुयाच्वन धकाः धया। छं छुं नं धन्दा काये याये मते। सन्तान दय्केत करुणामयया अष्टमी व्रत दने। दक्वसिबय् मध्ये तःधंगु थ्व हे खः उपाय। अले अष्टमी व्रत दनेत छु छु माःगु ले धाःबलय् थ्व सामान त फुक्कं थ्व माःगु खः, अष्टमी व्रत दनेत। अले सकसितं सःताः अष्टमी व्रत झी न्ह्याकेगु। सारा सम्पूर्ण देशवासीपिं दक्वं दयाः झी जक थः जक उद्धार जुइ मखु, झी जक सुख जुइ मखु, सारा जगतयापिं, सारा झी देशपिं सकसितं उद्धार यायेगु निंतिं अष्टमी व्रत झीसं दनेमाः का। थ्व चाहिँ च्वय् धकाः गुरु पुरोहितं धाःथें अथे यात। कोतवाल, सैन्य सिपाइँ, मन्त्रीपिं दक्वसित सःताः जुजुं हुकुम जुल। जुजुं हुकुम जूथें न्हवं खनाः सारा देशय् त्वाःचापतिं, नन्चापतिं, दुने दुने थ्यंक त्वालय् त्वालय्, नने नने जक वनाः च्वय्का वन। सकलें सकलें धनराजाया हुकुम जुल। सकलें वयाः अष्टमी व्रत दनेमाल का वा गुरु पुरोहितं थथे धयाबिज्याःगु दु वा सकसियां आनन्द जुइगु, सुख जुइगु, सकसियां आनन्द जुइगु ज्या यायेमाल, धर्म यायेमाल वा धकाः धयाः सःताः छ्वल। सकलें मुना च्वंवल। अले सुपारंग धकाः नां जुयाच्वंम्ह कोतवालया धाल, का गुरु पुरोहितं धाःथें वसपोलं गुरु पुरोहितपिन्सं हिति, मण्डप, फल्चा थाय् थासय् दय्कि, फुफु दय्कि, थाय् थासय् हिति दय्कि, ल्वहंहितित। थाय् थासय् मण्डप दय्कि, थाय् थासय् दबू दय्कि। आः गुगु वसपोलं धाःथें अथे दय्कूगु खः। थाय् थासय् हिति, मण्डप, फल्चा, बगैंचात, फुफुत थाय् थासय् दय्कल, सतःत थाय् थासय् दय्कल। झी नेवाःपिं गुलि नं दयाच्वंगु जुल। नेवाःत च्वंथाय् तक नं सतः दयाच्वनी। नेवाःत च्वंथाय् तक नं हिति दयाच्वनी। फुफु दयाच्वनी। नेवाःतय्सं अय् यानातःगु दइ। सारा सम्पूर्ण व्यवस्थित रूपं बसोबास यानातःगु दइ। थाय् थासय् इनार मदयेक दइ। थाय् थासय् इनार दइ, थाय् थासय् फुफु दइ, थाय् थासय् हिति दइ, थाय् थासय् मण्डप दइ। अय्‌सा झीगु देशय् स्वनिगलय् हिति, मण्डप, फल्चा दक्व, तर छुकिया लागि दय्कूगु धाःसा मनूतय्सं सन्तान बांलाः बी, भिं भिं काय् मुता, जिगु कुल सिधये जुयंक, कुलय् अय् रोग व्याधि दुःखत छुं मदय्क, रोग व्याधि दुःख वयाः सन्तान न्हास जुयावनी। वय्‌सां काय् मस्त मदयाः साप हे दुःख जुयाच्वनी। वय्‌सां सन्तानय् मयाः धुंकूगु जुइ। अय् लागि नं थाय् थासय् सतः दय्‌के फु। आः झीसं गुलि नं सतः दय्‌के फु, मला, दक्व थासय्। गुलि नं गुथि दय्‌काच्वंगु दु। सारा थासय् काय् मस्त थिर जुइक, काय् मस्त सुखासे दय्‌क। छम्हस्यां न्हापा गुलि गुलि मस्त दय्‌के, मला। ग्वःम्ह मस्त ला स्याम्ह, ग्वःम्ह झिम्ह। ग्वःम्हस्यां 10म्ह, 11म्ह, 12म्ह। मस्तय् ग्वाः ग्वाः। व नं म्वाःपिं जुयाः। सीपिं ला ग्वःम्ह ला स्याम्ह सीम्ह निम्ह बास्या। तःकेहेँ जि नं दु, न्हापा यक्व दु तःकेहेँ। ग्वःम्ह तःकेहेँ दु ला? दु ला? 12म्ह तःकेहेँ दु, बाकी दनि निम्ह का। बाकी दनि स्वम्ह का धाइपिं ला गुलि दु ला, बुराबुरीपिं न्हापा दु स्यानं आः के जू। दक्वस्यां अथे खः। यक्व सन्तान ममाः, माके थाकु। थ्व विज्ञानया, थ्व वासःया प्रविधि नं मरु। मला, न्हापा न्हापा सुचुल धाःबलय् भने पाको लय्‌ना आः नं बुँइ का, बुँइ वने ला, बुँइ वने, बुँइ आः न्हिल चानल, स्वस्वं हे मुद्दा पालाको आः नं गय् धमाधम। अय्‌नं हुर्के जुजुं जुजुं मस्त तःधंगु ज्या। आः धिबा दुपिं। स्वःसा धिबा यक्व दु, धन सम्पत्ति सामान मस्त म्वाये म्वाः, छुं हे मरु, मस्त हे मरु। अय् यक्व हे जुयाच्वंगु दु। आः स्वइपिं नं, झी गुरुजुपिं, पुजारी गुरुजुपिं, द्यःपाः लाःपिं नं यक्व हे सन्तान। आः द्यःपाः सन्तान यक्व दु धकाः याःगु काय् मचाय् मरु। आः झी ला का परिवारय् यक्व मरु। आपाः मंक, गुरुजुपिं आपाः मरु, छाय् धाःसा काय् मचाय् यक्व मरु। आः काय् मचाय् मरु का, आः छु याये वा, झीसं छु याये माल वा, साहित्य छ्वनागु माल। साहित्य छ्वनेगु छगू ज्या धकाः धाल, उके साहित्य छ्वनागु याःगु दुने यानाः झीत काय् मचाय् थिर जुइ धकाः याः, साहित्य छ्वनेगु, साहित्य छ्वनेगु वर्षय् आश्विन 1 गते साहित्य छ्वनेगु। न्ह्याबलें अय् याःसां जिं परिवार जिं यक्व दय्‌कू धाल। 100 वर्ष शान्ति वर्ष, 200 वर्ष मरु। यक्व सन्तान हे जुया। थुं नं थुगु परिवार जिं गुथि हे दय्‌कू दय्‌कू। जिं छु ला गुथि मयाः। ल जिमि ला तिसा छगू शान्ति भगवान ला, तिसा छगू छाय् का, छाय् का तिसा बिचाः गुथि। मला। अय्‌नं दय्‌कू। अले सन्तान यक्व गुलि ला गुथि आः यक्व या। नेपालय् सन्तान यक्व म्वाना वल, यक्व बढे जुया वल, अले गुथि आः ला गुलि गुलि ला, गुथि आः ला, पाँच सौ फेते, 10, 12 पुइमा। थाय् थासय् न्ह्याथाय् स्वःसां, त्वालय्, त्वालय् पतिकं, ननी, ननी पतिकं थ्व गुथि फल, फल्चा, हरेकं गुथि दया। व गुथि छगू न छगू उद्देश्य दइ, छगू न छगू कारण दइ। अय्‌नं दय्‌कू दय्‌कू। जुयाच्वंगु धनराजं सन्तान मरु, सन्तान दय्‌केत छु याये माल? आः झीसं स्यंगु नि, मला, अय्‌जुयाः झीसं थौंकन्हय् दय्‌कू। यदि मण्डल फल्चा दय्‌कू, सारा तसकं बांलाः, गय् बांलाः, अय् थाय् बगैँचा चाःहिउ दसा गुलि जक बांलाः। थौंकन्हय् स्वयेमि यक्व बांलाः। ल, झारर वइच्वंगु, अन फुक्क सापय् न्ह्याइपुसे याःगु चाःहिउ धकाः। अले सु जक चाःहिउ मवः, मिखां खंपिं ला गुलि चाःहिउ वः, गुलि चाःहिउ, मिखां मखंपिं, मला, स्वर्गीय अप्सरा, अप्सरा जुयापिं गुलि चाःहिउ वः। अथे चाःहिउ, बांबांलाक दय्‌कल ला। थाय् थासय्, अय् बगैँचा हिति मण्डप सारा थासय् पार्क दय्‌कू, अय् यानाः। अले अन हानं छु याये धाःसा होमादि कर्म यानाः, सतः दय्‌काः अथे वांछ्वये दय्‌कू। उके होम यानाः, प्रतिष्ठा कर्म यानाः, सुं नं च्वने, सुं नं मेपिं मनूत व सुरक्षित साधन कनाः, आनन्द सुखं कनाः, अन दिन बास हनावने दय्‌कू। उकिया लागि अन द्यःपिं थापना यानाः, उइत प्रतिष्ठा पुजा यानाः, तेगु चरण प्रतिष्ठा पुजा यानाः, दक्व ज्या सिधय्‌काः व धनराजा प्रजापिं सकसितं सःताः आः झी करुणामययागु अष्टमी व्रतय् जुइगु धाःसा करुणामययागु अष्टमी व्रतय् जुयाच्वन। झी दक्व अष्टमी व्रत यानाः धर्मकर्म यानाच्वन। थनंलि सुपान कोटवा धनराजया बिन्ति यात। थनंलि छन्हुया दिनस स्वर्ग भुवनया अमरावतीपुरया राजा देवराज इन्द्रं हनं थ्वया स्त्री इन्द्रायणी देवी सहित यानाः मध्यमण्डलसं हिलाव स्वल बिज्यात। थ्व बेलस धर्मवती पुरनसं थ्वनं थ्यंगु बेलस सूर्य अस्त जुयाव रात्रिकालसं जुयाव इन्द्र इन्द्रायणी देवी निम्हस्यां विमान कथं कुहां वयाव थ्व देशया पिने दय्‌कातःगु मण्डपसं विश्राम यानाः हितिया लखा त्वनाः आनन्दनं बिज्यात। थ्व बेलस इन्द्रायणी देवी देवराज इन्द्रनं बिन्ति यात, भो स्वामी, थुगु मण्डप हिति फल्चा सुनां दय्कातल, छुया कारणसं दय्कातल, थुगु हिति दय्कातःगुया कारण छु खः धकं बिन्ति यात। थ्वते इन्द्रायणी देवीनं बिन्ति याकूगु न्यनाव इन्द्रनं आज्ञा दय्कल, भो इन्द्रायणी देवी, थुगु कीर्ति दय्कूगु धनराजानं दय्कातःगु थ्व का। छुया कारण धाःसा पुत्र सन्तानया पासाय् दयेमा धकं कामना यानाव मण्डप फल्चा हिति दय्कातल। हानं अष्टमी व्रत दनाव च्वन। सन्तानया निमित्तं थ्व का धकं आज्ञा दय्कल। थ्वते थः स्वामीया भाखा न्यनाव पुनर्वार इन्द्रायणी देवीनं बिन्ति यात, भो देवराज इन्द्र, थ्व धनराजायात वरदान बियाव बिज्याये माल का धकं बिन्ति यात। थ्वते इन्द्रायणीया बिन्ति न्यनाव देवराज इन्द्रं धनराजायात आशीर्वाद बिल। थ्वम्ह धनराजाया सुपुत्र सन्तानया ख्वाः स्वये दयेमा धकं आशीर्वाद बी धुंकाव देवराज इन्द्र इन्द्रायणी देवी निम्हं विमान कथं च्वनाव अमरावती भुवनसं थाहां बिज्यात। अले अथे दय्काः इपिं गु धर्म व्रत यानाच्वन, व्रत दनाच्वन। आकाशय् च्वइन इन्द्र इन्द्रायणी देवीनं पृथ्वी मण्डलय् चाःहिल धकाः चाःहिला वयाः वये धनराजया देशय् अन हिति मण्डप फल्चा दय्कातःगु गुलि बांलाः ला धकाः अन स्वस्वं इपिं अन क्वहां वल। क्वहां जुल, खिउँ जुल, थन थन बासं च्वनेमानि धकाः बांलाःगु थासय् बासं च्वन धकाः अन बासं च्वन। अन बासं च्वनाः अले अन च्वंगु लः च्वन, गुलि सा आहा, पाउँसे, यचुसे, सफा। थ्व सुया कारणं दय्कातःगु, सुनां दय्कातःगु, थ्व कारणं हिति मण्डप फल्चा बगैंचात अयो दय्कातःगु, सुनां दय्कातःगु, थ्व कारणं दय्कातःगु धकाः न्यन। इन्द्रनं व खँ फुक्कं कनाच्वन, धनराजानं दय्कातःगु। थ्वया निमित्तं सुपुत्र पुत्रयागु पासाय् दयेमा धकाः दय्कातःगु खः। आः व परिणामय् अष्टमी व्रत दन। अय्सा याकनं हे सुपुत्र पुत्र दयेमा धकाः झीसं आशीर्वाद छकः बीमाल का, का आशीर्वाद बियामाल का। हो, इन्द्रं आशीर्वाद बिल। धनराजया याकनं सुपुत्र पुत्रया पासाय् दयेमा धकाः इन्द्रं आशीर्वाद बिल। करुणामयनं वइत वरदान बीमाल, करुणामयत आशीर्वाद बियाः निम्हं उखुन्हु दिनय् हे थाहां। अले झी नेपालय् झीसं इन्द्रया पुजा नं याइ। इन्द्रयात जात्रा याइ। इन्द्र जात्रा ला पुजा पाठ यानाः सुजु वरदान फ्वनी, वरदान फ्वनी। अले जिजु छिना नं दइ। अमरावतीपुर धइगु स्वर्ग भुवनया थाय् अन थाहां वन। थनंलि धनराजानं दुलसां न्हिन्हि छियाः अष्टमी व्रत धरल पाव नाना प्रकारया सद्धर्मया कथा न्यनाः अतिनं अतीत अभ्यागत जाँचक ब्राह्मण भिक्षुपनिस्त दुःख दरिद्र कंगालपनिस्त नाना प्रकारया सुवर्ण अलंकार पाटपटनया वस्त्र अन्न पान दान यानाः वा दान बाकी कयाः वयाकाव सुख आनन्दं बिज्याक बेलस दैवया संजोगनं धर्मवती रानीया गर्भसं दयावल। कथं थें झिला सम्पूर्ण जुइक जुयाव सुधन राजकुमार जात जुल। सुन्दर राजकुमार जात थ्व बेलस दिदि अजिमां धाल, भो महाराज, धन्य महारानी धर्मवती छलपोलया गर्भं जात जूगु बाखं ला धकाः क्यनाव पुत्रया ख्वाः क्यना बिज्याक दुने धाःगु न्यनाव धर्मवती रानीनं थः पुत्रया ख्वाः स्वया बिज्यात। गथिनं पुत्र धालसा अत्यन्त बांलाक म्हासुइस च्वन। मिखा धालसा उखुल स्वानय् हल थें, न्हासपत धकं धालसा तुति ताता हाकल, तुति ल्हात ताता हाकल जुयाव च्वन। हानं शिरसं चूडामणि रत्न दयाच्वन। हानं थुगु रत्नसं पञ्चरश्मि प्रकाशमान जुयाव त्रिनेत्र लक्षणं संयुक्त जुयाव च्वन। थथिंम्ह कुमार जात जूगु जन्म जूगु खनाः धन्य धन्य श्री करुणामय धकं बरोबर नाम कयाः मनसं अति हर्षमान यानाव च्वन। थ्व बेलस दिदि अजिमाया मनसं हर्षमान यानाव हताहतासनं धनराजाया अन्तःपुरसं वनाव राजायात समाचार कनाव इनाप यात, भो महाराज चक्रचूडामणि, धर्मवती रानीया गर्भं राजकुमार जात जुल धकं बिन्ति यात। थ्व बेलस धनराजाया मनसं अत्यन्त हर्षमान यानाव हताहतासनं वनाव थः पुत्रया ख्वाः स्वयाः नाना प्रकारया दान बीगु सकतां पित हयाव ब्राह्मणपनि अभ्यागत जाँचकपनिस्त दान बियाः महा हर्षमान यानाव बिज्यात। थ्व बेलस दिदि अजिमानं थुगु समाचार न्यनाव वयाः नाना प्रकार पाटपटनया भुतु भुनाव धनराजायात ख्वाः क्यनाव धर्मवती रानीयात लःल्हाना बिल। थनंलि हानं नाना प्रकारया बाजं थाकाः जोगजोग प्रमाण दिदि अजिमायात नं मन्त्री काजी भजे भारदारपनिस्त नं महाजन प्रजालोकपनिस्त नं भारी भारी नं सिरपाः बिल। हानं थुम्ह राजकुमारयात सुसार पुसार याकेव 12म्ह दुर्मा अजिमापिं तयाव लहिनाव तल। छु छु याइपिं धालसा दुरु त्वंकीपिं प्यम्ह, मलमूत्र याकीपिं प्यम्ह, वसतं पुंकीपिं, सुसार कुसार यात म्हितकाव तइपिं प्यम्ह, थ्व प्रकारं बिचाल यातकाव तल। थनंलि खुदया दयावंसेंलि, खुला दयावंसेंलि गुरु पुरोहितं सःताव मालको क्रियाकर्म यानाव जातकर्म यानाव दक्षिणा बियाव पूर्ण यात। थनंलि ग्वम्ह राजकुमारयात अनेक प्रकारं बिचार सञ्चार यानाव लहिनाव तल। थ्व बेलस न्हिनिसिया शुक्ल पक्षया चन्द्रोदय जुइथिन ग्वःला जुयाव तःधिकल जुयावल। थनंलि राजकुमार खुला पुनाव न्हासला खुन्हु नामकरण यात। गुरु पुरोहितं ज्योतिष ब्राह्मणपिं सःताव विधि विधान थें सकतां तयार यानाव यज्ञ आदि यानाव बिज्यात। थ्व बेलस धनराजां न्यन, भो गुरु पुरोहित, ज्योतिष ब्राह्मणपिं थुं बालकया नाम छु छु धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव गुरु पुरोहितं ब्राह्मणपिन्सं सावित्री सल्लाह यानाव बिन्ति यात। भो महाराज धनराजा, थुं बालकयात योग्य प्रमाणं नामकरण यायेमाल, छाय्‌नं धालसा झीत शुद्ध शुभ यायेत बिज्याकम्हया निमित्तं थ्व बालकया नाम शुद्धन राजकुमार धकं नाम छुना बिज्यात। थ्वते नामकरण याये धुंकाव गुरु पुरोहितं यज्ञ सम्पूर्ण यानाव विसर्जन याना बिज्यात। धनराजां गुरुपिन्त दक्षिणा आदि बियाव भोजन याकाव बेला बियाव छ्वत। थनंलि धनराजाया मनसं हर्षमान यानाव शुद्धन राजकुमारयात म्हितेगु छेँ दय्काव बिज्यात। मनसं भालपू मन्त्री धनदत्त सःताव आज्ञा दय्कल, भो मन्त्री, शुद्धन राजकुमारयात म्हितेगु बहलगु अत्यन्त बांलाकगु छेँ क्यव पुखू मण्डप दय्काव ब्यु धकं आज्ञा दय्कल। थथे धनराजाया आज्ञा न्यनाव मन्त्रीं हवस् महाराज धकं धायाव सुपालं कोतवाल सःताव धनराजाया अन्तःपुरसं समीपसं महामनोहर शोभायमान जुइक छेँ क्यव पुखू दय्काव बिल। अन पुखुलिसं थः तसकं प्यखेलसं तयाव जातं जातया स्वांमा सिसाफलं मा उइकाव तयार याये धुंकाव धनराजाया न्ह्यःने वनाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा थें सकतां दय्के धुन धकं बिन्ति यात। थथे मन्त्रीं बिन्ति याःगु न्यनाव शुद्धन राजकुमारयात छेँसं म्हितकाव तयंके माल धकं आज्ञा दय्कावल। थ्व बेलस सखीजनपनिसेनं राजाया आज्ञा थें शुद्धन राजकुमारयात थ्व बगैंचासं म्हितके यंकाव मन्दिरसं बिज्याकाव तल। थ्व बेलस शुद्धन राजकुमारं गुलसां थःगु प्रभाव क्यनाव पञ्चरश्मि प्रकाश यानाव स्वर्ग भुवनसं दुर्म भुवनसं प्रकाश यानाव छगू 10गू दिशासं खल वन। व धर्मकर्म गु याःगु व आशीर्वादं यानाः रानीया गर्भ दत। रानीया गर्भ दयाः गुला कुना 10 ला दसेंलि पूर्ण जुयाः मचा वल, तसकं बांलाःम्ह मचा वल। छेनय् मणि दुम्ह, गय् मणि छु राजाया छेनय् दइगु, अथे मणि दयाः वया मणि पञ्चरश्मि तेज प्रकाश नांजाःगु, ल्हाः तताय् जुयाच्वंम्ह, न्हाय्‌पं तःपा जुयाच्वंम्ह, तय् यइपुसे च्वंम्ह, सम्पूर्ण लक्षणं परिपूर्ण जुयाच्वंम्ह, शून्यता लक्षण। शून्यता लक्षण दइ झी मनूतय्‌के। व लक्षण गु दयाच्वंगु, व लक्षण पूर्ण जुइक दयाच्वंगु। एवं बांलाःम्ह मचा जात जूगु खनाः सकलें खुसि जुल, व दिदि अजिमानं खुसि जुल। महारानीके त्यन, तसकं बांलाःम्ह मचा जन्म स्वयाबिज्याहुँ, थःपिं काय् हे जन्म जुल, बांलाःम्ह क्यन। तसकं खुसि जुल महारानी नं। काय् ख्वाः स्वयाः, अले महाराजयात क्यनेगु माल धकाः महाराजयात क्यनेगु, ख्वाः क्यनेगु मचा, अपुइगु ख्वाः क्यने माःगु हुँ ला, पहिला मचा। ख्वाः क्यनेगु, ख्वाः स्वये मात्रं हे, आहा, क्यनेगु ख्वाः स्वया। ख्वाः क्यनेगु छु यायेमाः? छायेमाल नि मला। ख्वाः क्यनेगु हे छायेमाः, हला। मन्त्र माला, मोती माला, का, ख्वाः क्यनावंम्ह दिदि अजिमा, का, छन्त सिरपाः धकाः सिरपाः बिल। तसकं खुसि जुल, व दिदि अजिमां सारा सित क्यनेगु हानं महारानीत थ्व ममी लुका सफा यानाः कयाबिज्याहुँ महारानी छपिनि पुत्र धकाः मांम्हेसित लःल्हानाबिल मचा। मचा कयाः दुरु त्वंकल, मचा ला तःधिकः जुयावल, बिस्तारं बांलाक सुसार पुसार यानाः लहिनातल। 12म्ह दुरु अजिमापिन्त, म्हितीपिं, थिकाइपिं, लँ पिकीपिं, छाय् यानाः न्वाकीपिं, अय्‌पिं सारा सम्पूर्ण 12म्ह तयाः बांलाक बिचाः सल्लाह यानातले मचा ला तःधिकः जुयावल। अले झी जानकी अन्नप्राशन याके धइगु मला, मस्तय्‌त खुला जिं उयां मसय्‌क तुलाधर तिनि कि तुलाधर यात। मतय्‌त जग्य याना, होम आदि कर्म याना, नामकर्म यायेमाल, नां तयेमाल, छु नां तःसा ठीक जुइ धकाः गुरुपुरोहितपिन्त सःताः न्यनाच्वन, झीत शुभ याःवःम्ह, झीत भिं याःवःम्ह, उकिं थ्वयागु नां सुदन राजकुमार धकाः नां तयेसा ठीक जुइ धकाः सुदन राजकुमारया नामं प्रख्यात यात। सुदन राजकुमार तःधिकः जुयावल। मचा बजर बजर म्हितेम्ह जुल, ब्वाँय् ब्वाँय् जुल। आः थुइत म्हितके माल, म्हितेगु थाय् दय्‌के माल धकाः या म्हितेगु थाय् दय्‌कल। म्हिती मण्डप, बल्चा आयो बगैँचा दय्‌काः छेँ बुँ आदि दय्‌काः नं गुगु म्हितेपिं पासापिं सखीपिं सारा स्वइपिं जक तयाः अय् थासय् गु तयेगु सुदन राजकुमार, सुदन राजकुमार ला सारा खुसी म्हिता जुल, सखीपिं पासापिं दयाः उखें थुखें म्हिता जुल। व अय् अवस्थाय् व पञ्चरश्मि प्रकाशमान यानाच्वन सुदन राजकुमार। व पञ्चरश्मि प्रकाश जूगु पञ्चरश्मि थाय् थासय् वनाः स्वर्ग भुवनय्, स्वर्ग भुवनय् वनाः दुर्म भुवनय् वनाः नं सारा चाःहिला वल प्रकाश जूगु रश्मि। 10गू दिशाय् खः वन। अले व 10गू दिशाय् खः वनाः व पञ्चरश्मि व गन गन खः अन मनूतय्‌सं सीकल, पञ्चरश्मि गन वल। थ्व बेलस 10गू दिशासं देवलोक पुनिसेनं नाना प्रकारया प्रशंसाया महिमा खँ ल्हानाः व अति प्रेम भाव यानाच्वन। थनंलि विशेषं स्वर्ग भुवन देवराज इन्द्रया अति प्रेम जुयाच्वंम्ह सुदन राजकुमार अन थुगु रश्मिं दुर्म भुवनसं खः। व बखतसं दुर्मराजाया धर्मसभासं च्वनागु समयसं दुर्मराजां आज्ञा दय्‌कल, भो देवलोकपनि अप्सरागणपिं, थ्व रश्मिजा मेवया गुम्ह थुका धर्मवतीपुर देशया धनराजाया पुत्र सुदन राजकुमारयागु रश्मि थुका धकं धायाव नाना प्रकारं मंगल वाद्य थानाव अप्सरागणपनिसेनं नाना प्रकारया मंगलगु म्ये हाय्‌काव अनेक प्रकारं प्याखं लुयाच्वन। थ्व बेलस मनोहरा रानीनं थुगु मनसं भालपु, थ्वम्ह सुदन राजकुमार जितः स्वामी लाय् दयेमा धकं आशिका यानाव मनोहरा रानीनं जुलसां नित्य नित्य स्नान यानाः श्री अमोघपाश लोकेश्वरयागु शुक्लाष्टमी व्रत चलपाव च्वन। थनंलि धनराजाया काय् सुदन राजकुमार जुलसां नित्य नित्य बढे जुयाव वर्ष दच्छि दयावंसेंलि गुरुयात लःल्हाना बिज्यात। थ्व बेलस गुरुनं धनराजाया आज्ञा थें सुदन राजकुमारयात नाना प्रकारया शास्त्र, सारस्वती, कौमुदी, अमरकोश, काव्य, ज्योतिष शास्त्र, वेद, मन्त्र, न्यास, ध्यान, जप, तप, लिपि शास्त्र, धनुष विद्या, हित विद्या, जम्मन विद्या, स्तम्भन विद्या, मोहन विद्या, उच्चाटन विद्या, विद्वेषण विद्या, मारण विद्या, खट विद्या, चतुःषष्टि विद्यानं पारंगत जुइक विद्या शास्त्रसेनं थुगु प्रकारं सकल विद्यानं पारंगत जुइक जुसेंलि धनराजायात सुदन राजकुमार लःल्हाना बिज्यात। व पञ्चरश्मि खः नि, व पञ्चरश्मि, व पञ्चरश्मि खःगु बारे सकस्यां महिमा ल्हानाच्वन। सुदन राजकुमारयागु पञ्चरश्मि व तसकं पराक्रम व तसकं बांलाःम्ह भिंम्ह धनराजाया काय् सुदन राजकुमारयागु रश्मि व खः। इन्द्र, इन्द्रायणी देवी, देवलोकपिसं नं इन्द्रयानं साप प्रेम जुयाच्वन। ताकि सुदन राजकुमार जन्म जुइमा धकाः वं व आशिका यानाः आशीर्वाद बियाच्वंगु, अति प्रेम जुयाच्वन। धनराजया सुकुल पुत्रया थासय् दयेमा धकाः आशीर्वाद बियाच्वंगु व सुदन राजकुमार अति प्रेम जुयाच्वन। यः, इन्द्रया साप यः, सुदन राजकुमार। द्यःपिं सकस्यां यः। अले दुर्म भुवन धाःगु इन्द्रया नं च्वय् भुवन, दाजुं भुवन ला, स्वर्ग भुवन नं च्वय् मेगु। व दुर्म भुवनय् नं व रश्मि जब खंगु खः, व रश्मि खंगु ला अन च्वंम्ह दुर्म राजा। व दुर्म राजां नं थ्व रश्मि खः, व धनराजाया काय् सुदन राजकुमारयागु रश्मि खः, खः, पराक्रमी खः, बांलाः तसकं बांलाः। देशमा बांलाः, तसकं बांलाः। ए खनाः व, अले अन च्वंपिं अप्सरापिं म्ह्याय्, व दुर्मराजया म्ह्याय् 32 म्ह दु ला। व 32 म्ह म्ह्याय्‌पिं मध्ये दकलय् बांलाःम्ह ज्येष्ठम्ह मनोहरा धकाः नां दयाच्वंम्ह। व मनोहराया नं मतिइ वनाच्वन, सुधन राजकुमार जितः हे स्वामी दय्‌केदःसा ज्यू का, जितः पाटो दय्‌केदःसा ज्यू का। थ्व भाःत लाःम्ह परमेश्वर का, व नं अश्विनी व्रत दनि। थ्व छम्ह जितः भाःत लाःसा ज्यू का, थ्व भाःत जितः दय्‌केदःसा ज्यू का, हे परमेश्वर, थ्व छम्ह जितः भाःत लायेमाः परमेश्वर धकाः व व्रत दनाच्वन। नित्य नित्य शुक्लाष्टमी दनाः वं अय् कामना यानाच्वन। मचा ला तःधिकः जुयावल, सुधन राजकुमार न्हिन्हिबलय् जुयाः तःधिकः जुयावल। अले तःधिकः जुयाः गुरुकुलय् तयेगु, गुरुयात लःल्हानाबिल, गुरुयात लःल्हानाबिल। गुरुं थःम्हस्यां सःगु दक्व विद्यात स्यनाबियादल। स्यनावया सय्‌का काल, तसकं हे सय्‌का काल, बांलाक सय्‌का काल। नाना प्रकारया शास्त्र, सारस्वती, कौमुदी, अमरकोश, काव्य, ज्योतिष शास्त्र, हरेक शास्त्र दक्व सय्‌का बिल, स्यनाबिल। वेद याःगु सय्‌का बिल, वेदया बारे, चतुर्वेद। अय् वेदया बारे, वेदया खँया अर्थ तक नं स्यनाबिल। अय् सय्‌का स्यनाबिल। अय् दक्व सय्‌का काल। मन्त्रया बारे, मन्त्र नं दक्व सय्‌का काल। न्यास याःगु, न्यास नं सय्‌का काल। ध्यानया बारे, ध्यान नं सय्‌का काल। जप याःसा, तप याःसा। लिपि शास्त्र, यक्व हे हरेक लिपि त, झी यक्व लिपि त मला। गुलि लिपि, खोजिमोहन लिपि, रञ्जना लिपि, प्रचलित लिपि, झीगु लिपि धाइ मला। अय् आखः त, इङ्ग्लिस आखः, अय् आखः दक्व। झी थन नेपाःया बर्तामलय् 16 भाय्‌सः 16 प्रकारया आखः थन च्वयातःगु हनुमान ढोकाय् मला, ल्वहंतय् छता हनुमान ढोकाय्। अय् लिपि त, हरेक लिपि च्वयातःगु। अय् लिपि दक्व हे व गुलि नं दइच्वंगु फुक्कं लिपि शास्त्र हे। लिपिया बारे स्वये वये थ्व धकाः छथे धकाः धाये फइ। धनुर्विद्या, धनुष कय्‌केगु विद्या। धैथें यायेगु, धायेगु मला, छकः अक आवाज वल कि ला, आवाजय् स्वां तकेगुलिं व आवाजया बारे, आवाजय् वनाः थाकु। धनुष विद्या स्वये माः कय्‌केत। धनुषया बारे दक्व स्यू। हित यायेगु विद्या, बाकी स्तम्भ विद्या, जमल विद्या, कारण कारण तयेगु, बन्धन यायेगु, मोह यायेगु, उच्चाटन यायेगु, विद्वेषण यायेगु, मारण यायेगु, थ्व खत विद्या धयाच्वंगु, थ्व खत विद्या, चतुष्षष्टि विद्यानां पारंगत दय्‌क वनगु पारंगत जुइक, यक्व हे दक्वं सय्‌काः पारंगत जुइक सय्‌का काल, सय्‌केत स्यनीगु गुरुं यंकाः महाराजयात कयाबिज्याहुँ छःपिनि सुधन राजकुमार यक्व हे सय्‌का काये धुंकल, दक्वं सय्‌का काये धुंकल, विद्या दक्वं माःगु फुक्कं सय्‌के धुंकल, पारंगत जुइ धुंकल, कयाबिज्याहुँ धकाः न्ह्यःने तयाबिज्याहुँ। भो महाराज छलपोलया आज्ञा थें थ्व राजकुमारयात जिं गुरुयाके न्यनातया विद्याशास्त्र स्यना हये धुन। आः थ्व छलपोलया पुत्र सुधन राजकुमार काशी बिज्याहुँ धकं धायाव सुधन राजकुमार धनराजायात लःल्हानाबिल। थ्व बेलस धनराजां थः पुत्र सुधन राजकुमार ल्हातं सालाव थः थासं फ्यतुकाव गुरुयात नाना प्रकार सिरपाः बियाव सुवर्ण दक्षिणा बियाव पाट पटम्बरया वस्त्रं हिकाव गुरुयात स्वयाव लिहां बिज्याक जुल। गुरुयात विद्यात गु सय्‌का ब्यूगुलिं गुरुं नं धयाबिज्यात, जिके दुगु जिं सःगु फुक्कं विद्यात जिं बी धुन, व पारंगत सय्‌कल कयाबिज्याहुँ धकाः धायेव काय्‌यात थःथाय् सालाः गुरुयात सिरपाः बिल। सय्‌कूया बारे गुरु दक्षिणा गुलि माःगु खः, खुसि जुइक दक्षिणा बिल। पाट पटम्बर वसः हला, कांस किंखाया लं पूर्ण बियाः गुरुयात लिहां बिज्यात। थनंलि धनराजां सुधन राजकुमारयात बगैंचासं नाना प्रकारया आसन इत्यादि दय्‌काः छेँसं तय्‌काः यंछ्वल। थ्व बेलस सुधन राजकुमारयात मेवा मेसंगादि पुस्तकादि औषधि मरिचादि नकाव लहिनाव बिचाः यानाव लहिनाव ततं ततं न्ह्यालुथुनाव खुत दयाव वंसेंलि थनंलि शुक्ला पक्षया अष्टमी खुन्हु द्रुम भुवनं क्वहां बिज्यानाव थनंलि निरञ्जन वनया दथुसं दयाच्वंगु पुष्करिणीसं जलस्नान यानाव अप्सरा प्रभृतिं सखीगणपिनि सकलें उखुलिनं क्वहां वनाव नाना प्रकारं जलक्रीडा यानाव याये धुंकाः नाना प्रकारं म्ये हालाव मारसरं यानाव स्वर्ग भुवनं थाहां वन जुल। व अन देशय् च्वंगु पुखू तीर्थ दु। अन देशय् तःधंगु तीर्थ पुखू खः। व पुखुलिं नं वया द्रुम भुवनया च्वंपिं अप्सरा, व रानीपिं दयाच्वंगु, राजकुमारीपिं दयाच्वंगु खः। इपिं फुक्कं नं क्वहां वयाः, अन व पुखुलिइ क्वहां वयाः म्वःल्हुल, व अष्टमी व्रत दनाच्वंगु। मला, मनोहरा रानी सहित नं फुक्कं वयाः म्वःल्हुयाः आनन्दं म्ये हालाः रसरंग यानाः पुखुलिइ क्वहां वनाः म्ये हालाः थाहां वन। मला, तःधिकः जुयावल। सुधन राजकुमार तःधिकः जुयावल। उकिं नयेगु, त्वनेगु, तीगु, ब्वनेगु फुक्क साःसाःगु वस्तुत नयेगु, मिष्टांगार, झ्यः, चाकु, दुरु, पुस्तकारी, औषधि, मरिचरि, छु छु माःगु धारां धारा हे नकाः बांलाक बिचाः सचाः यानातल। तःधिकः जुयावल, बलबीर जुयावल, बल्लाना वल सुधन राजकुमार। स्वये यइपुसे च्वनावल। ल्याय्म्हपिं बांलानाः तःधिकः जुयाः जिउ पस्त जुल, गय् स्वस्वं स्वये मगाइ। ल्यासेपिं नं बांलानाः तत्त जोबन खं ला, आहा, गय् बांलानाः ल्यासेपिं खः। धारां अयो जोबन तसकं बांलानाः च्वनी। अयो उयो गुखः व, अयो पिं खनाः मनूतय् स्वयेगु इच्छा जुइ। तसकं बांलानाः च्वनी ल्याय्म्ह जुयाः। अथे बांलानाः स्वये जोबन पस्त जुयाः बांलानाः वयाच्वन। अनंलि धनराजया देशसं, देशवाससं च्वनापिं प्रजागणपिं सारक फलक नाम ब्याधा दाजुकिजा निम्ह फुकिजनया न्हिनिसिया थ्व वनसं वनाः व धनुक शरबाला खड्ग ज्वनाः नाना प्रकारया थ्व ब्याधापनिस्त नं थ्व वनान्तरसं पंक्षीगणपनि वनजन्तुपनि नं मखनाः व शून्य जुयाः व निराहार जुयाः ज्ञान लापक जुयाः थ्व रस थ्व वनान्तरसं चाक चाक उलाः हिलाः जुयाः मालाः जुल। न्हिनिसिया स्वया जुयाः नं सारक ब्याधा फलक ब्याधा नं धाल, भो किजा फलक, आः गथे याये माल? थ्व वनसं धालसा चल्ला आदि पंक्षीगणपनि सुनं मदत, न्हिनिसिया ज्ञान लाना च्वने ला, आः गथे याये माल? थ्व वनसं च्वनाः छु प्रयोजन मदत, मेगु वनसं वनाः स्वले वनेनु धकं धाल। थ्व बेलस किजाम्ह फलकनं धाल, भो दाजु सारक, छं धाये थें खः, गथे धालसा थ्व वनसं च्वनाः नं छुं प्रयोजन मदत, स्यानाः नं नयेपिं थुं छुं नं मदत खनी। आः व थन नं च्वने मइल, नुगः नुगः धकं निम्ह फुकिजनया थिति समाधान यानाः व थ्व ब्याधापनि निम्हं थ्व वनान्तरं उत्तर दिशासं स्वयाः गमन यानाः पिहां वन। थुकथं वन अनेक अनेक देश ग्राम पर पहाड पर्वत ज्वलन आदिगु लंघन यानाः वन। अथेनं दैव संजोगं सुं नाप मलाकं वनजन्तु चल्ला आदिगु पंक्षीगणपनि सुं नं मखनाः पित्याक पियास जाः उलिनं अत्यन्त पीडा जुयाः व थानां थानान्तरं हिलाः जुयाच्वन। थनया खँ थुकी हानं व हे देशय् वन यक्व दु। तःधंगु वन, अन वनय् चाचाः हिलाः नइपिं सारक फलक नांजाःपिं ब्याधात निम्हस्यां न्हिनिगु खः वनजन्तुपिं स्यानाः नइच्वंगु उगु दिनय् इमिसं मखन। लुइके मफुत। नये पित्यात, पियास जाल इमित, सिक्क तांन्वल, च्वनाः च्वने मफुत। आः थन च्वनाः माला च्वनाः छ्याः, थन च्वनाः गुलि च्वने च्वने, झी थन थासय् च्वने मइल। मेथाय् वनाः माः वने माल नु, वनाले व हे पुखूया समीपय् लः त्वने माल नि, हला, अन पुखू बिछाय् लः त्वने माल। अन हे पति वने माल झी नु। धकाः धया, इपिं वन। लः त्वने माल। आः पियास जाल, लः त्वनेगु। अले अन वनजन्तु नं दइ जुइ धकाः इपिं निम्ह नं अन वंगु जुल। अनंलि छन्हुया दिनसं उपोषध देवपुत्रनं श्री शाक्यमुनि भगवानया आज्ञा दयेबलय् हे देवपुत्र, थनिं अवसरसं उत्तर पाञ्चाल धाया नाम नगर छगू दयाच्वन। थ्व देश च्वन गथे धालसा 32 जन दयाच्वन, 16 जन बिया दयाच्वन। थ्व देशसं कुबेरं पाल च्वन वयाच्वन। हनं थ्व उत्तर पाञ्चालया राजा धर्मात्मा श्री करुणामयनं अश्विन धरल पाल च्वन, असंख्य धन सम्पत्ति पूर्ण जुयाच्वन। थथिनं राजा देशं कालान्तरं श्री करुणामयनं श्री भगवानं जलवृष्टि यानाः सुभिक्ष यानाः बिज्यात। थ्वते कालसं थ्व देशं प्रजालोकपनि बढे जुयाच्वन। थ्व थथिंगु देशया राजा उत्तर पाञ्चालं सदा सर्वकालं अतिथि अभ्यागत याचक भिक्षुपनि ब्राह्मणपनिनं दरिद्रपनि सुं नं मखनाः व नाना प्रकारया धनद्रव्य अन्न वस्तु आदिनं बियाः आशीर्वाद न्यनाः प्रजालोकपनित प्रतिपाल यानाः श्री अश्विन व्रत धरपाल सदा सर्वकालं प्राणीपनि सकरुणा चित्त यानाः शत्रुपनि जय पालाः मारगणपनिसं त्रास बियाः राजनीतिसं महा आनन्द यानाः सुकर्ण राज्य भोग यानाच्वन। काल हनाच्वन जुल धकं श्री भगवानं आज्ञा दयेकूगु उपोषध देवपुत्रनं उत्तर पाञ्चाल देश थ्यंच्वन। गुगु खः व देश, इपिं चाःहिला च्वंगु व देश तसकं बांलाः। नयेगु, त्वनेगु, सीगु वस्तु सकसियां आनन्द सुख चाये। धर्मकर्म यानाच्वनीगु नि, अष्टमी व्रत दनाच्वनीगु, अय्‌जुयाः व देशय् सुख आनन्द। व देशय् सुख आनन्द। करुणामय सदाशिवया प्रभावं सदा सर्वकालं सुख धाःगु। ज्याला काय्‌या वा वइगु। अले निगू तुनि 101 म्ह बरय् जुयाच्वनीगु। अले व देशय् व जुजुया धर्म यक्व दुगुलिं यानाः दक्वसितं अतिथि अभ्यागत जाँच ब्राह्मणपिन्त सुइसुइत दान यायेमाल, छु छु दान यायेमाल, दान यानाः आनन्द सुख यानाः सकसितं प्रजापिन्त प्रतिपालन यानाः बांलाक भिंगु बिचाः यानाः तयातःगु व देशय्। हानं व देशय् लिक्क मेगु देश दु। अथे च्वंगु, अथे बांलाःगु देश दु। व उशपस देवपुत्र हानं दक्षिण पांचाल धकं नाम जुयाच्वंगु देश छगू जुयाच्वन। थ्व देशय् गथे धाःसा 32 योजन दयाच्वन, 12 योजन ज्या दयाच्वन। थथिंगु देशं वसुपाल च्वंम्ह दक्षिण पांचालया राजा गथे धाःसा देवतायात पुजा याये धयागु गुबलेसं मदु, हानं व्रत धयागु यायेगु धयागु नं मसः व दान पुण्य मयाकम्ह थमनं जक च्वने, थमनं जक तिये, थथे जक सुख भोग यानाः व मेवःपनिस्त दान दातव्य याये धयागु गुबलेसं मदयाम्ह थथिंम्ह राजानं प्रजालोकयात रक्षा याये धयागु गुबलेसं मदु। थथे कारणसं प्रजालोकपनिसया नं पाप चित्त बढे जुयाः थिति मैता जुयाः दुःख भोग यानाच्वन। अथिंम्ह राजा जुयाः कारणसं श्री भगवान दोषं जलवृष्टि मयानाः अनावृष्टि जुयाः असंख्य लोक प्रजालोकनि मृत्यु जुयावन। थ्व बेलस दुर्मति दक्षिण पांचाल राजानं प्रजालोकपनिसं बिचाल मयानाः व दक्व प्रजालोकपनि हाहाकार यानाः महा कष्ट जुयाः हा दैव, हा दैव धकं कष्ट जुल। आव जिमित सुनानं उद्धार याइ धकं हालाव आव गथे याये, थथेनं च्वनां नं मजिल। थुलित दुःख सियाः नं राजानं थ्व देशं छुं नं बिचाल मयाक आव उत्तर पांचाल देशया राजा महाधर्मात्मा अति करुणावन्त विचक्षण परया उपरसं दया दुम्ह थ्वम्ह राजायाके शरण वने धकं भालपाव असंख्य प्रजालोकपनि उत्तर पांचाल राजाया नगरसं पुलावन। अथे च्वंक बांलाक तःधंक देश दु, व देशय् च्वंम्ह जुजु मति मभिं, मेगु तुनिगु थः हे जक, थः हे जक तिगु, थः हे जक मेगु, थः हे जक सुख आनन्द सुख पाल यानाः मौज मस्ती यानाः धर्म यायेगु, हला, प्रजापिन्त प्रतिपाल यायेगु, न्याय नीति यायेगु, अय् छुं हे मदु। अय्‌जुयाः व देशय् च्वंपिं मनूतय् दक्वसिनं चित्त दयाच्वंगु व चित्त नं पाप चित्त जुल, कुचित्त जुल, थःथः मैता जुल, ल्वापु ल्वापु जुल, न्ह्याबलें देशय् ल्वापु जुल। छाय् ल्वापु जुल धाःसा मेपिनि मखुना, देशय् न्याय मदु, देशय् च्वनाः थःथः ल्वापु जुल। गुलि नं भिंपिं दइच्वनी, अय् भिंपिं दइच्वंपिं इमिसं थन देशय् च्वनाः छाय् झी बरु उत्तर पांचाल देशय् वनेनु, अन शरण वनेनु, थ्व देशय् च्वनाः झी मजू, थ्व देशय् च्वनाः ठीक मजू, थ्व देशय् राजा मभिंम्ह, न्याय धइगु मदुम्ह, धर्म याये धइगु नं मदुम्ह, बेलाकालय् जलवृष्टि नं मजू, वा वःसा वल वल, तसकं वा वइगु, अले चला वनीगु, भलय्कं जुइगु, हला। अले अय्‌जुयाः अय् देशय् च्वनाः ठीक मजू धकाः उत्तर पांचाल देशय् अपिं मनूत धमाधम शरण वन। बांलाःपिं बांलाःपिं गुलि नं भिंपिं वन। झीगु देशय् नं गुलि नं बांलाःपिं आखः सःपिं, ल्यासेपिं ल्याहांपिं दु, थन च्वनाः ठीक मजू, विदेशय् वनेनु, हला, अस्ट्रेलिया, अमेरिका, जापानय् गन गन बांलाः अन नं वनेगु, अन हे वनेगु सिजन ला, अन हे च्वन, अन हे इमिसं व्यवस्था मिलेर अन हे दक्व अन हे नेपाली ल्याहां बांलाक वये मास्ति मवः। व्यवस्था मिले मिले च्वनाः देशय् जुइ राजनीतिपिं नेतात मिले मिले च्वनाः साफ देशयापिन्त दुःख जुयाच्वंगु, व जुयाच्वंगु खः। थनंलि दुर्मति दक्षिण पाञ्चाल राजानं छन्हुया दिनसं सभा मनसं जुयाव मन्त्री कोटवार प्रजालोकपनि मुंकाव थ्व प्रजालोकपनि झीझीसं देशसं जक छाय् जलवृष्टि मजुल, छाय् अनावृष्टि जुयाच्वन, ग्वाक मगात, उत्तर पाञ्चाल देश जक छाय् जलवृष्टि जुल धकं न्यन। थ्व बेलस मन्त्री प्रजालोकपनिसेनं छुं नं धाये मछालाव सुम्क क्वछुनाव च्वन। धाये मछालाव च्वन। थ्व बेलस नाना प्रकारं शास्त्रया स्वयाव च्वंम्ह पण्डितपनिसेनं बिन्ति यात, भो महाराज, जिपनिसेनं स्वयानं जा उत्तर पाञ्चाल देशया दक्षिण पाञ्चाल देशया मध्यसं पुखू दयाव च्वन। थ्व पुखुली दथुसं कर्कोटक धयाम्ह नागराज छम्ह बास यानाच्वन। थ्वम्ह नागया प्रभावनं उत्तर पाञ्चाल नगरसं बेला कालय् जलवृष्टि जुयाच्वन। सदाकालं सुभिक्ष जुयाच्वन। हानं विशेषं उत्तर पाञ्चालया राजा अति धर्मात्मा थुकिया निमित्तं थुगु देशं सदा सर्वदाकालं राजा प्रजापनि सकस्यां सुख आनन्द धकं धया बिज्यात धकं आज्ञा दय्कल। थ्व बेलस दुर्मति राजानं सभामण्डलसं मन्त्री कोतवाल प्रजालोकपनिसं ख्वाः स्वयाः आज्ञा दय्कल, भो मन्त्री प्रजालोकपनि, उत्तर पाञ्चाल देशया समीपसं च्वंगु पुखुलिया बास यानाच्वंम्ह कर्कोटक नागराज सुनानं गुम्हसिनं थन ब्वना हये फत, वम्हयात जिं भारी भारी सिरपाः बिये। हनं नाना ग्राम देश इत्यादि बी, न्हय्गू पुस्ता नयेत गाक्क सुवर्ण कय्गू बी धकं। भो प्रजालोकपनि, थुम्ह नाग ब्वना हकि धकं धायाव मेव कारणसं मदु। थुम्ह कर्कोटक नागराजा दतसा झी देशं सदा सर्वकालं सुभिक्षि जुयाव जलवृष्टि जुइ धकं आज्ञा दय्कल। थथे राजाया आज्ञा न्यनाव मन्त्रीनं बिन्ति यात, भो महाराज, थुम्ह नागराजा सुनानं हये फइ मखु धकं बिन्ति यात। थथे मन्त्रीनं धाःगु वचन न्यनाव दक्षिण पाञ्चाल राजाया आज्ञा जुल। राजानं आज्ञा जुल, भो मन्त्री, थुलिगु कार्य मयासें मयात, हुंहुनि झीगु देशसं न्यनाव स्व धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव हवस महाराज धकं धायाव मन्त्री कोतवाल प्रजालोकपनि मुनाव त्वाःचापतिं नन्चापतिनं धायाव जुल, भो प्रजालोकपनि, उत्तर पाञ्चाल देशया समीपसं च्वंगु पुखुली बास यानाच्वंम्ह कर्कोटक नागराजा गुम्हसिनं झीगु देशय् हये फत। थुम्हसियात न्हय्गू पुस्ता नयेत गाक्क सुवर्ण आदि धनसम्पत्ति छेँबुँ सिरपाः बी धकं राजानं आज्ञा दय्कल। गुम्ह गुम्हसिनं फु वाया वाया धकं हालाव जुल। थ्व बेलस देशया प्रजागणपनि महादरिद्र जुयाच्वंम्ह विषादी धायाम्ह उच्चाटन वैद्य समाचार सियाव मन्त्रीया थास वनाव बिन्ति यात, भो मन्त्री, राजाया हुकुम जुसेंलि थुम्ह कर्कोटक नागराज जिं हये फया राजाया कार्य सिद्ध यानाव बी, जितः खर्च भति ब्यु धकं धाःगु बिन्ति न्यनाव थ्वते विषादी वैद्यया भाखा न्यनाव मन्त्रीनं राजाया थास वनाव बिन्ति यात, भो महाराज, कर्कोटक नागराजा काः वनेत खर्च भति फ्वने धकं बिन्ति यात वल, बिन्ति याः वल धकं धाल। थ्व बेलस राजानं हुकुम जुल, भो मन्त्री, गुलि माल माक्व खर्च बियाव छ्व धकं आज्ञा दय्कल। थ्व बेलस मन्त्रीनं 1,30,000 शाही तक्का दाम बिल। थ्व बेलस विषादी वैद्यनं 1,30,000 शाही तक्का दाम कयाः मालको खर्च यानाव नाग साधन यायेत माःगु विधि विधान मालको तयार यानाव यंगु दामनं थःगु साहुयात पुलाव दक्षिण पाञ्चाल देशनं उत्तर पाञ्चाल देश स्वसे गमन यानाव वन। व दक्षिण पाञ्चाल देशय् बेलाकालय् वा मवः दुःख जुल। उखुन्हु प्रजापिं दक्वं मेथाय् शरण वन। अले व दुर्मति राजाया सुमति वनाः न्ह्याबलें थथाय् थथे यानाः च्वनाः नं मजिल धकाः छकः राजाया सभा दय्कल। राजानं सभा सःतल। आः छु याये, झीगु देशय् बेलाकालय् वा नं मवः, हला। प्रजापिं नं दक्व उखे थुखे वन, देशय् ल्वापु हे ल्वापु जक जुयाच्वन। छु याःसा जुइ आः? बेलाकालय् वा वय्के यायेत छु याये? वा मवः झीगु देशय्। छु याःसा जुइ, गय् याःसा जुइ, वा वय्केया लागि छु उपाय मदु ला? छुं नाना नवाये मखु, हला, मन्त्री, कोतवाल, काजी, भारदार सारा दक्व सुं तर थन विद्वानपिं सःपिं स्यूपिसं, हे महाराज, जिं स्वये नं ला झीगु देशय् नं मेगु देशय्, उत्तर पाञ्चाल देशय्, अन पुखुली, पुखू छगू दु, व पुखुली कर्कोटक नागराज बास यानाच्वंगु। व कर्कोटक नागराजया प्रभावं बेलाकालय् वा वःगु जुइमाः। अले व कर्कोटक नागराज झीत दःसा झीथाय् नं बांलाक वा वइ। व कर्कोटक नागराजया प्रभावं खः धायेव। अले व कर्कोटक नागराज अय्सा गय् यानाः कर्कोटक नागराज झीगु देशय् छकः हये दःसा ज्यू का। व कर्कोटक नागराज सुनां हये मफु ला का, सुनानं हये फु ला का, कर्कोटक नागराज हयेगु व्यवस्था छकः मिले यायेमाल का। कर्कोटक नागराज हयेगु व्यवस्था मिले यायेत हुकुम जुल। थ्व कर्कोटक नागराज सुनानं हये फइ मखु। कर्कोटक नागराज तसकं जिद्दी। तसकं जिद्दी ला। अय्सा वइत सुनानं हये फइ मखु। मवसे मगात। देशय् वा मवयाः दुःख जुइ धुंकल। अनिकालय् परे जुइ धुंकल। देशय् अनिकालय् परे जुसें ला थ्व ला मयासें मजिल। थ्व कार्य याये माल का, छकः त्वाःचापतिं नन्चापतिं स्वय्का छ्व, स्वय्का जुल। मन्त्रीपिं कोतवालपिं सारा व देश न्यंकं स्वय्का जुल, स्वय्का जुल का का। राजाया हुकुम जुल। कर्कोटक नागराजा उत्तर पाञ्चाल देशय् समीपय् च्वंम्ह व कर्कोटक नागराज झीगु देशय् सुनां हये फत, वयात न्हय्गू पुस्ता नयेत गाक्क सुवर्ण धन सम्पत्ति लुँयागु, लुँयागु देमा छेँ बुँ ग्राम नगर फुक्क ब्यू, न्हय्गू पुस्ता नयेत गाक्क ब्यू धकाः राजां हुकुम जुल। सुनां हये फुसा वा धकाः धाःबलय् अन छम्ह उच्चातनु वैद्य छम्ह दयाच्वंगु जुल। धनया लोभय् व वैद्यं ज्यू, जिं हयेफु, आः थ्व देशय् च्वंपिं ला दक्व गरिब जुयाच्वन, आः नयेत्वने मखनाच्वन। अय्‌जुयाः व उच्चात वैद्यं वयाः, जिं यायेफु महाराज, जिं यायेफु। थ्व कार्य जिं सिद्ध यानाबी, महाराजया कार्य जिं सिद्ध यानाबी, जितः खर्च बर्च ब्यु धायेवल। अले वया जाहेर यात महाराजयात, महाराजं का का याकनं खर्च बिया छ्वयेगु वइत। द्वःछि कासा। पहिला सुरुइ हे द्वःछि। द्वःछि दु ला, उ बखतय् यक्व हे तःधंगु जुल। उ द्वःछि कासा दान कयाः उइत माःगु नाग साधन यायेत माःगु विभिन्न सामग्री खः। उ फुक्क सामग्री ज्वनाः वं मिले यात, तयार यात। नयेगु त्वनेगु वस्तुत माःगु खः, व फुक्क नं मिले यात। लियांगु दान दक्व साउत पुले माःगु पुला खर्च थःथें तल। कासा जि वने उत्तर पाञ्चाल देश वनाः व पर्वत नागराजा जिं। उत्तर पाञ्चाल देश वन व नागराजा साधन या, नाग साधन या धकाः गमन यानाः वन। अनं विषादी वैद्यं नाना प्रकारया पहाड पर्वत लंघन यानाः जंगल ग्राम नगर निगम लंघन यानाः वं वं कथं थें उत्तर पाञ्चाल देशया समीपसं थ्यंकाः व पुखूया सिथय्‌सं थ्यंकः वनाः व स्वल जुल। छचाःखेलं स्वयाः व पुखूया लक्षण स्वये धुंकाः व खयर सीकाः व किरण दय्‌काः व पुखुलिसं छचाःखेलं किरण तानाः व पञ्चसूत्रकानं हिनाः व तारण तयाः व पूर्वाभिमुख यानाः व जगि यात। जगि याये धुंकाः व नाग साधन जोग यानाच्वन। थ्व बेलस पुखुलिसं लक दायाः वल। थ्व बेलस पुखुलिसं बास यानाच्वंपिं जलजन्तु, हितिमंगः, ग्वँजु, कांपल्ले, न्या, सर्प इत्यादि लक दायाः वःगुलिं नं डाहा जुयाः सह यानाः सह याये मफयागुलिं गुलिसिनं मुकु जुयाः वन, गुलिसिनं च्वच्वत्यानाः वन, थसःपासः पायाच्वन। थ्व बेलस झन झन लक दायाः वल। हुं कर्कोटक नागराजा बास यानाच्वंगु छेँसं दग्रमान जुयाः वल। थ्व बेलस कर्कोटक नागराजां धाल, हा दैव, गथिंनगु विपरीत जुयाच्वन खनी। चाण्डाल पापात्मा थथिंनगु प्रकाशं दग्रमान जुइक लक दाय्‌काः हल। आः जि नं गन वने, गुगु थासय् वने, हा दैव, हा दैव धकाः नाना प्रकारं हालाः हाहाकार यानाः नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः नाम कयाः व त्रिरत्नया नाम कयाः, भो परमेश्वर, जितः महा दुःख जुल। जिगु उपरसं करुणा तयाः बिचाः यानाः व रक्षा यानाः व बिज्यायेमाल धकं नाना प्रकारं विलाप यानाः अतिनं दुःख झसुकाल तयाः बराबर बुद्ध धर्म संघया नाम कयाः च्वन। थ्व बेलस विषादी वैद्यं नाना प्रकारं जोग यानाः लक दाय्‌काः बियानं कर्कोट नाग पिय्‌काये मफयाः अत्यन्त क्रोध पिकयाः घनं जोग यानाच्वन। व विषादी वैद्य वनाः उत्तर पाञ्चाल देशय् वये पुखुली वनाः छचाःखेलं स्वल, छचाःखेलं स्वयाः कर्कोटक नागराजा अन हे दु। थ्व खय् सीकातल। अन पक्का हे दु। सीकल। कर्कोटक नागराजा च्वंच्वंगु थाय् थ्व हे खः धकाः उखें थुखें छचाःखेलं प्यंगू दिशासं स्वयाः नागराजा पिहां वल धाःसा गनं बिस्युं वनी, गय् याइ, गथे याइ, गुकथं याइ, थ्व दक्व सीकाः किरण ताल। तारं किरण तल, तारं तल, किरण तानाः ताः थय्‌क भिन तसकं। व धाःसा गनं बिस्युं मखु, हला? तारं किरण तयाः नागराजायात आः साधन यानाः सालेमाल धकाः वं होम यात। होम याये सिधय्‌काः वं साधना यानाः सालेकाल, नागराजायात साले बिचाः यानाः जोग यात। अले व अथे ध्यान यानाः जब वं मिखा तिसिनाः जप याये सुरु यात, अले लः दाइवल, ग्वार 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 लः दाइवल। लः ग्वार ग्वार दाइवल, अन च्वंपिं जलजन्तुपिं च्वने मफयाः सित, थसः थसः पायाच्वन। अनेक अनेक प्रकारया किसिम, मला, कांपल्ले, न्या, ग्वँजु, स्वँजु, मला। अथवा गुलि नं दइच्वंगु जलजन्तुपिं फात फात बुलाः सिनावल, च्वय् च्वय् नये नये पियावल। कर्कोट नागराजा बास यानाच्वंथाय् अन दुने थ्यंक नाग बास यानाच्वंगु, नाग बास याःगु थाय् थासय्, दुने दरबारय् निगू। अन हे दग्धमान जुयाः क्वाना वयावल, च्वने मफयावल नागराजा। क्वाना वःगुलिं नागराजा आः छु याये, आः गु याये, सुनां रक्षा याइ, सु पापीं थथे याःगु जुइ का। हे परमेश्वर, आः जि छु याये, आः गु याये धकाः बुद्ध धर्म संघया नां कयाः, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः तीर्थया उत्सव यात वं। भगवान रक्षा यानादिल। आपत जुल, तसकं आपत जुल, हे भगवान, सुनां रक्षा याइ? रक्षा यानाब्यु, रक्षा यानाब्यु धकाः या व अथे यानाः भगवानया नां कयाः स्मरण यात, तर नागराजा च्वये थाहां मवं, लखं च्वये थाहां मवं, इमित सारा यंकी धकाः। थ्व बेलस विषादी वैद्य नाना प्रकारं जोग यानाः लख दाय्‌काच्वनाः हानं क्रोध पिकयाः जोग यात, तं पिकनाः अझै पिहां मवः कर्कोट नागराजा। अत्यन्त तत्त्वतं जोग यात, कडा नकसां। थन सारक व्याध निम्हस्यां अनेक देश, ग्राम, नगर, निगम, पहाड, पर्वत, जंगल, वनान्तर हिलाव शिकार याये जुसेंलि दैवया नां संजोगनं थ्वपनि निम्हस्यां सुनं नापलाः हनं पंक्षी पशुनं मिखा मखनाव पित्याःगु प्यासावलिनं अति पीडा जुयाव उखें थुखें स्वयाव कथं थें पुपुलि समीपसं थ्यंकाः वनाव लख त्वने धकं पुखुलिसं क्वहां वनाव स्वःगु बेलस पुखुलिया लख दक्वं दायाव च्वंगु खनाव अद्भुत आश्चर्य जुयाव सारक व्याधनं टिकाफलकयात धाल, भो टिका, स्व स्व। गथिंगु आश्चर्य, थथिंगु निर्मल जुयाच्वंगु लख थिया नाप मजुइक क्वानाः जासि वयाच्वन। हानं जलजन्तुपिं असंख्य सिनाव च्वंगु खनाव हे किजा, स्व स्व धकं दाजु सारकया भाखा न्यनाव किजाफलकं धाल, भो दाजु, छं धाःथें खः थुका। पुखुलिसं अद्भुत जुयाच्वंगु खः। भो दाजु, दुर्जनपनिसें छु कर्म मयाकं थथे लख दाये मदु। थ्व लख त्वने मजुइक थुगु थानसं सुसु दुखें स्वल वनेनु धकं धायाव सारक फलक व्याध निम्हस्यां धनुक ताछायाव पुखुलिनं थाहां वयाव हिलाव स्वल जुल। थ्व बेलस विषादी वैद्यनं जगि यानाव जोग यानाच्वंगु खनाव थ्व व्याध निम्हं विषादी वैद्यया थासं वनाव सारक व्याधनं फलक व्याधयात धाल, भो किजा, थ्व चण्डाल पापिष्ठया कर्मनं खः का थुका। थ्व पुखुलिया लख दक्वं दायाच्वन। थ्व खः का थुका, थ्वयात थथें नं म्वःछुकाः फुत्काः छ्वयेनु धकं धायाव थ्वते दाजुया भाखा न्यनाव नु नु धकं धायाव हालाव, अरे अरे पापिष्ठ चण्डाल, जोग यानाच्वंम्ह, थथिंगु निर्मल जुयाच्वंगु लख छाय् छं दाय्‌काः बिया, जलजन्तुपिं स्यानाः बिया। रे रे पापिष्ठ चण्डाल, थ्व लख न्हापाया थें शीतल यानाव जलजन्तुपिं म्वाकाः बीगु ला माल। म्वाकाः बीसा ब्यु, छन्त प्राण थथेंगु काया जुइ छ्वयेव धकं हक्काव बाल बन ताछायाव खड्गनं प्रहार यायेत तयार यानाच्वन। थ्व बेलस विषादी वैद्यनं सारक फलक व्याधपनिसेनं भाखा न्यनाव मृत्युया भयनं ग्यानाव थ्व व्याधपनिसेया ख्वाः स्वयाव हताहतासं जोग यानाव च्वंम्ह दिनाव बिन्ति यात, भो साधुपनि, जिं थ्व लख दक्वं न्हापाया थें नं शीतल यानाव बिये। थ्व जलजन्तुपनि नं म्वाकाः बिये, जितः स्याये मते, जितः स्याये मते, क्षमा यानादिसँ नि धकं बिन्ति यात। थ्वते विषादी वैद्यया बिन्ति भाखा न्यनाव सारक फलक व्याधं धाल, भो चण्डाल, मानिस जोग याकम्ह छं जिगु माया दनि धयागु जूसा काक तत्काल न्हापाया थें नं च्वंकाव जलजन्तु दक्वं म्वाकाव चाजो चाजोनं जत्न जुक्ति यानाव धकं धाल। थ्वते सारक फलक व्याधपनिसेया भाखा न्यनाव ज्यू खः धकं धायाव हानं थ्व विषादी वैद्यं न्हापाया थें शीतल यायेगु जोग यानाव पुखुलिसं च्वन जलजन्तु दक्वं न्हापाया दुगुं छिनं शीतल यानाव जलजन्तुपनिसं जीव दान बियाव म्वाकाः बिल। थ्व बेलस विषादी वैद्यनं बिन्ति यात, भो साधु फलक साधक छिसकरपनिसेया वचन थें जिं जुलसां थुगु पुखुलिया न्हापाया थें नं शीतल याना बी धुन। लख दक्वं शीतल याना बी धुन, हानं जलजन्तु नं म्वाकाः बी धुन। स्वयादिसँ नि, स्वयादिसँ नि धकं बिन्ति यात। थ्वते विषादी वैद्यया भाखा न्यनाव सारक फलक व्याधसेनं अत्यन्त प्यास चायाच्वंगु निमित्तिनं हताहतासनं पुखुलिसं क्वहां वनाव स्वःगु बेलस न्हापायागु दुगुंछि शीतल जुयाच्वंगु खनाव लख स्वयाव सारक फलक व्याध निम्हसिनं धाल, भो दाजु, स्व स्व, गुलि नं ख्वाउँसे च्वंगु लख, धन्य धन्य दैवया लीला धकं धायाव निम्हस्यानं फयांफक्व लख त्वनाव सन्तोष जुइक च्वन। थ्व बेलस विषादी वैद्यया मनसं व्याधपनिसेया भयनं मृत्युया भयनं ग्यानाव अत्यन्त त्रास चायाव थ्व विषादी वैद्य हताहतासनं दूर भुवनसं बिस्युं वन। गयो समय जुयाच्वं हला। वं अन नागयात साधना जोग यानाः सालाच्वन, नागराजां करुणामययात बुद्ध धर्म संघयात स्मरण यानाच्वन, याकनं हे परमेश्वर यानाच्वन। समय अय् जुयाच्वन। सारक फलक व्याधपिं नं तसकं हे प्यास चायाः तांन्वयाः च्वनां च्वने मफय्क हला। वनय् चाचा चाचा इला अन पुखुली लः त्वने धकाः वयाच्वन। काचा काचा लः तुं दय्काः अथे लः कयाच्वंगु ला थिया छ्वया वया। लः ला ग्वात ग्वात दासुइ च्वं। थी हे नापं मजुइक। सुनां याःगु थ्व? सुं नं सुं नं मनुखं याःगु जुइमाः। सु मनू जुइ थ्व यानाच्वन? स्वयेनु, स्वयेनु। जलजन्तु नं दक्व सिनाच्वन। सुं नं सुं छम्हय्सिनं दुर्जन, मभिंगु मति दुपिन्त दुर्जन। सुनानं अय् किसिमं मयाकं थ्व थथे जुइ मखु। थ्व जंगलय् दुने शीतल जुयाच्वंगु अंशुमान उकिलि च्वंगु लः अय्नं दाइ वइच्वन। थ्व का सुं नं सुं जुइ का, व अन इमिसं खन वने मला, धारण पियन, वसपोलं हिनादिल। अय्जुयाः इमिसं सीकाः ब्वाँय् ब्वाँय् उखें वनाः स्वः ला, व ला ज्वःगां अले ब्याधात नं खः, माया दइ ला ब्याधात? हँ, तुरुन्त हे कय्काः स्याइ, तुरुन्त हे पालिपिं, माया ब्याधा। ब्याधाया सुयां माया दइ, वने तुरुन्त पालिपिं। अय्जुयाः इमिसं खड्ग पासाय् धनु बाण तयार यानाः, कय्केत तयार यानाः, ब्वाँय् वनाः खड्गं पालाः स्यानाः छ्वयाच्वन का, छं छु यानागु खः? थ्व लक्क दक्वं चाहिँ थथे दाय्काः थथे यानाच्वन, ज्यू ला छं? छु यानागु खः का? थथे याये ज्यू ला छं? अय् खँ सुं ला, छन्त थन थथे पाले हाला, ज्यात स्याइ नं पाले नं। अले ज्या यानाः बिन्ति बिन्ति यानाः। जि न्हापा थें तुं यानाबी, न्हापा थें तुं यानाबी, जि न्हापा थें तुं। खामोशी च्वंकाबी। जलजन्तुपिं नं दक्वं माकाबी। द स्याम्बे, स्याम्बे, जिगु प्राण कायेम्बे। बिन्ति, बिन्ति, क्षमा यानाबी। आगे, आगे, ला। बिन्ति बिना ए हालेगु। का सा का, थौं सुंक बिसा छं, छथें थौं सुंक बिसा। जलजन्तुपिं नं माक बिसा, का माक बिसा। का, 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 वो। तुरुन्त हे जोग यानाः न्हापा थें तुं लः थौं सुनावनीगु। जलजन्तुपिं नं प्राण दान बिया, जीव दान बिया, माका। या व थौं सुनावल। जलजन्तुपिं नं दक्वं म्वाये धुंकल। इपिं नं मानव वये धुंकल। स्वं ले, स्वं, स्वं, का स्वं, मखु जि ताः फइ मखु। व छु याये माल, बिस्युं माल, माल। स्याइ, स्याइ, मस्याइ मखु। ग्यारापिं नं खः। स्वं ले स्वं। का, का, स्वनि स्वये का छन्त, छन्त ला, मस्यासें त्वःते मखु छन्त। थथे याइ मखु छ। काचा काचा वनाः स्वं लः इस्या स्वयेवल, भिली खं स्वं लः जे। न्हापा थें गय् खं, थथे लः खं जुयाच्वनेमाः, अमृत जुयाच्वनेमाः, स्वये यइपुसे च्वनेमाः, थथे व पुखुलिइ च्वंगु लः पाक ब्यू बर या। लः पासा, पासा कयाः च्वन। जलजन्तुपिं नं आः उखें उखें म्वानाः उखें उखें स्वारर, स्वारर, स्वारर जुल। लः इमि प्यास जाःगुलिं, अय् तानय् च्वंगुलिं, इमि ला अय् छुं बिचार मदु, हला। लः दक्व काचा काचा ब्वना छ्वया। व विषादी वैद्य ला आः दक्व स्याये हे स्याइ, थन च्वनाः छि जिं गां हे ग्यात, थुमि भय बिया ला, व ला दूर बिस्युं। दूर बुबुने बिस्युं। अनसं मखंबलय् आबलय् बिस्युं माः धकाः बिस्युं व विषादी वैद्य। थनंलि सारा ख्वाः ला ब्याधा निम्ह स्यानं तिसा दुगुलिं नं लंकाः पापात्मा विषादी वैद्ययात मोचके धुं थारपा ब्याधा निम्ह नं पुखुलिं नं थाहां वयाः धनु ताछायाः खड्ग पाछायाः स्वल। खड्गस विषादी वैद्यया मदयाः व सारा ख्वल ब्याधा निम्ह स्यानं साउति यानाः धाल, भव खलक किजा, थ्व पापात्मा विषादी वैद्यनं झिझी निम्हसियात नं छलय् यानाः बिस्युं नं आः व थ्वयात मालाः स्वल धकं नुया नुया धकं खतुं नु नु धकं धायाः व उखें थुखें स्वल जुल। विषादी वैद्य खनेयात मोचके धकं नाना प्रकारं क्रोध पिकयाः व धनु बाण ताछायाः व खड्ग पाछायाः पुखुलिया तिरं तिरं चाक चाक वलाः मालाः व पूर्व स्वयाः पश्चिम स्वयाः उखें थुखें ब्वल जुल, मां दुगु जुल, थनिया खँ थुखें। आः इमि ला बिचाः वल, हानं याइ थ्व जोग्या, हानं याइ, मला, हानं क्वाकि, हानं थें नं। थुलि ला बाकि तये, थुलि ला स्यायेमाः, थ्व स्याये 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 धकाः निम्हय् क्यां सल्लाह यानाः ब्याधापिं नं खः। स्याये स्याये व इमि मतिइ तयाः खड्ग पाछायाः धनु ताके यानाः काचा काचा ब्वाँय् वयाः स्वल ला, विषादी वैद्य मदु। आः पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण उखे पुखुलिं पुखुलिं चाःहिला जुल। खनेवं स्याये स्याये धकाः इमिसं खः मतिइ तल। आः खनेवं ला स्याइगु ला। व गनं गनं अलग जुयाः वन। अनंलि पुखुलिइ स्वःम्ह कर्कोटक नागराजनं आनन्द जुयाः न्हापाया दुगुलिं शीतल जुयाः व खनाः व नागराजनं धाल, धन्य धन्य परमेश्वर, गुम्ह दैवनं जिगु उपरसं करुणा तयाः थथिंगु दग्ध जुयाच्वंगु लक्ष्य क्षण मात्र शीतल याना हल। आः व थ्वयात मित्रया भार तये जुइ धकं प्रतिज्ञा याना व मित्र भार तये जुइ धकं प्रतिज्ञा यानाः कर्कोट नागराज दुरुसां थःगु नागवास स्वलताः पुगुलिं नं पिहां वयाः स्वल वल। गु प्रकारं वल धाःसा मनुष्यया रूप जुयाः माला जुल। थ्व बेलस सारा खल ब्याधा न्यंस्यां अत्यन्त क्रोध पिकयाः व थ्व विषादी वैद्ययात मोचेके धकं भालपाः माला जूपनिसें नं निम्हस्यां नं मनुष्य रूप कर्कोटक नागराजं सारा खल ब्याधाया थास वनाः बिन्ति यात, भो साधु जन, महाज्ञानी जुयाः धर्मचित्त जुयाः विवेक दयाच्वंपनि छिसकलपनिसेया पराक्रम खनाः जि अति खुसी जुइधुन। महा उत्तम कार्य यानादिल। जिगु मनसं आनन्द जुयाः अति हर्षमान यानाः जि थन वया। आः छिसकलपनि निम्हं नं जिगु मित्र धकं भालपाः वया। व महापुरुषपनि आः छिसकलपनि निम्हं जिगु छेँसं झासने झासने धकं बिन्ति यानाच्वन। सारा खल ब्याधापिं निम्हं उखे चाचा हिलाच्वंच्वन। थन वया स्याः, थन वया पाले उठित, थ्व दुर्जनयात धकाः इपिं मामा जुयाच्वन। कर्कोट नागराजया दुने नं शीतल जुयावल, हला? आनन्द जुल वया। सिया सी नं व, लः बरबर दाव लः सिया सी, अय्‌जुयाः व गुखः आनन्द जुयाः भगवानं जितः छ्वयाहल। पक्का भगवानं छ्वयाहल खः। आः थ्व गु यानाब्यू, शीतल यानाब्यूपिं खः, इमित जिं मित्र भाःपाः तयाः इमित जिं त्वाये क्यने माल। आः जिगु त्वाये जुल इपिं। इमित जिं माः वने माल, छ्वः वने माल धकाः या। आः वल बिस्तारै। मान मछिं जुइ ला धकं ज्या। क्रोध पिकयाः क्रोधं ज्या जुइ ला, मान मछिं धकं ज्या जुइ ला। मला सकसितं नाइक खँ ल्हाना, भिंक खँ ल्हाना, माया, दया, करुणा कयाः यात धाःसा न्ह्यागु ज्या नं जुइ। तं पिकनाः ज्या छुं हे जुइ मखु। सुं नं सिद्ध ज्या यायेत अथे वचन बांलाके माल, झीगु वचन हे दके तःधं मधु बांलाके माल। क्रोध पिकयाः तंम्ह थय् या, अय् या, न्ह्याक्व धाये मखु ला तं पिकनाः। छेँय् मचाखाचा तय्‌सक छुं ज्या याये माःसां नं झीसं नाइक माया यानाः खँ ल्हाये धाःसा तुरुन्त ज्या याइ। तंम्ह तुं, याये माल, थय् माल धाःसा मामा ज्या। इपिं नाइसे च्वंगु भिंक वचन बांलाक अय् ज्या यात धाःसा व मनुखं अवश्य ज्या सिद्ध यानादी। कर्कोट नागराजं आनन्द जुल वया, गुलि आनन्द यानादी धाःसा व मित्र भाःपाः त्वाये क्यने धकाः या। थाहां वल, थाहां वयाः स्वल, छताकिं सुनां याःगु जुइ धकाः कर्कोट नागराजं सीकाः उखें थुखें स्वस्वं थ्व हे खनी निम्ह। जितः लः खंक ब्यूपिं थुमिसं यानाः खंगु। थ्व मरु जूसा जि बर्बाद मजू। व लः दक्व दाय्‌का वंपिं, दाय्‌का च्वंम्ह विषादी धकाः नां दुम्ह दुर्जन धाःम्ह। अब गन बिस्युं वंगु जुइ, आः थुमित बुखः जिं मित्र त्वाये भाःपाः यानाः जिगु छेँय् का नकत्वंकाः प्रतिपाल यानाबिया मानि धकाः या। जिं छिमित मित्र धकाः भाःपाः याना धकाः या व मनुष्य रूप धारण यानाः वयाः सारा खलक ब्याधायात बिन्ति याः, हे सारा खलक ब्याधा, हे मित्रपिं, छं यानाः, छिमिसं यानाः जिगु जीवन आनन्द जुल, जि म्वात। जिमित थन च्वंपिं गथे दक्वसितं जीवन दान जुल। छिमिसं यानाः जूगु खः, छिपिं त्वाये जुल, छिपिं मित्र जुल। झासँ झासँ, जि ब्वना यंके, जि त्वाःपिं खः, मखु धकाः। छिमिसं हानं कर्कोट नागराज। थ्व बेलस मनुष्य रूप कर्कोटक नागराजया भाखा न्यनाः सारा खलक ब्याधापनिसें धाल, भो महापुरुष, छिसकर गनया मित्र, गनया भाइ, छिसकरया छेँ गन, गनस वया छिथाय् नं वःगु वयेगु माःगु मदु। जिमिसं शत्रु जुयाच्वन, विषादी वैद्य माला मोचके धकं भालपाल जुयाः जि पनेय् वये मलाक धकं। थ्व सारा खलक ब्याधापनिसेया भाखा न्यनाः पुनर्वार बिन्ति यात, भो साधु जन, जि जुलं मेव मखु, थ्व पुष्करिणीसं मध्यसं बास यानाच्वनाम्ह जि खः थ्व का। थ्वते निमित्तं छिसकलपनि निम्हस्यां पराक्रम खनाव जि अत्यन्त खुसी जुइ धुन। थुकिया निमित्तं छिसकलपनि निम्हस्यां जि मित्र जुल धकं प्रतिज्ञा याना वया। भो साधु सन्त, जिगु छेँसं नुय धकं बिन्ति यात। व सारा खलक ब्याधापिसं नं जिमि वये मला, गन मित्र, गन भाइ, गन सु छ? सु छ? छ सु छ? वये मला, जिमित मित्र भाइ धकाः त्वाये तिना, यात। व मला मला, जिमि शत्रु जुयाच्वंगु। थ्व लः दक्व क्वाकाः थन च्वंपिं जलजन्तु नं दक्व स्यानाबीम्ह। थ्व दुर्जन। वयात मस्यासें त्वःते मखु, वयात स्याः वनेमाः। अय्‌जूगुलिं जिमि वये मलाः, छन्थाय् वये मखु। वये मलाः जिमि। मां जुयाच्वन। हला? उइत नं पक्का जुल, निश्चय जुल, पक्का थुपिं जितः रक्षा याःपिं। पक्का जितः रक्षा याःपिं थुपिं हे खः। अय्‌जूगुलिं जिं त्वःते मज्यू। जितः रक्षा याःपिन्त ला जिं त्वःते मज्यू धकाः धयाः कर्कोट नागराजा, जि थन मद्रेसय् बास यानाच्वनाम्ह। थ्व पुखुलिम्ह मुख्यम्ह जि। थ्व पुखुलिम्ह मुख्यम्ह जि खः, जिगु नां कर्कोटक खः। जितः रक्षा थःथःसं यानाबिल, थ्व लः क्वानाच्वंगुलिं अकिं जिं छिमित मित्र धकाः धाये खः। छिपिं जिगु मित्र जुल। झासँ नि, झासँ नि। जितः रक्षा यानाबिज्यानि। थ्व पुखुलिइ बास यानाच्वनाम्ह जि खः, मुख्यम्ह जि हे खः धकाः कर्कोट नागराजां इमित बिन्ति यानाच्वन। थुगु प्रकारं बिन्ति याकगु यानाः सार फल ग्यात निमिषेन यःफे धकं धायाः मनुष्य रूप नागराज नापं तुं छ्वयाः थ्व बेला निम्हं जल वन गन जुल। थ्व बेलस पुष्करिणी थ्यनाव नागराजं धाल, भो साधु मित्र, ज्यू नापं परस्पर वयाः क्वहां वये धकं धायाव पुखुलिइ नं थ्यंक ब्वनाव यन। कर्कोट नागराजाया छेँ लुखा कथं दुने थ्यंक ब्वनाव यन। थ्व बेलस सार फल ग्यातपनिसेनं थुगु ध्वाखा खनाः धाल, लुँ वहः मुक्कं दय्‌का तयागु खन। हन दुहां वनाः स्वःक बेलस नागराजाया छेँ खन। गथे नं छेँ धाःसा सम्पूर्ण लुँयागु हन चुक प्यचुक दयाच्वन, अत्यन्त चकनाच्वन। हन मूलगु चुकुया दथुसं अत्यन्त थिनाच्वंगु चिन्तामणि रत्न दयाच्वन। हन थासं थासं नाना प्रकार नवरत्न थनातःगु दु। श्री पूर्णचन्द्रमाया तेज खनाः अन्धकार फुटकाव तेज प्रकाशमान यानातःगु नागपुरसं रत्नया तेज प्रकाशमान जूगु छेँ खनाव थथे नं कर्कोटक नागराजाया छेँसं वनाव नाना प्रकारं आदर भाव यानाव पाटपटम्बरया लासासं तयाव निम्हं फ्यतुकाव नाना प्रकारया पाटपटम्बर वस्त्रं तीकाव नवरत्नया मालां क्वखाय्‌काव अनेक प्रकारया कोलपाव थव रूप धरलपाव कर्कोट नागराजं बिन्ति यात। भो मित्रपनि, सिस्करपनिसया दयानं कृपानं जि रक्षा जुल। आव जि कृतार्थ सन्तुष्ट जुइत नं मां दयादत थुका। आव नि जिगु ग्रहसं छेँसं सिस्करपनि निम्ह भण्डारी जुयाव दिसँ नि धकं धायाव लुँ वहःयागु, जस्तायागु, लीलयागु, नयागु, सिजःयागु, कंसयागु थथे न्हय्‌सकू ताल्चा कुंचित्तं नितान निम्हसियात नं लःल्हानाव भण्डारी यानाव कल। कर्कोट नागराजां अय्‌वंसां बिन्ति यानाः धाःसा नि, कासा का, थौं पाय्‌छि धाःसा नि, मला, व दुर्जन ला आः बिस्युं वल, दूर बुना अल्प जुयाः वल, बिस्युं वल, आः वइ हे मखुत, व धाःसा स्याये स्याये मला, स्याये स्याये जुल। का मिसा, थौं पाय्‌छि धाःसा नि, व बिहारतिसं कान नागराजां कन। यायेमाः, जि लिसे लिसे थन नाप नापं क्वहां वा, धन्दा कायेमाः धकाः पुखुलिइ सुरु सुरु क्वतय्‌कल। क्वहां वःलिसे लँ चाःहिउल हला। पुखुलिइ लः बाय् वनाः लँ कुरु कुरु लँ दय्‌वल। महाराजं क्वतय् यंकल, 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 यंकल। नाग भुवनय् दुने थ्यंक वल। नागराजायागु बासं च्वनीगु थासय् दुने थ्यंक थ्यनाः खय्‌कादिल दरबार। लुँयागु ध्वाखा। मुक्कं लुँयागु ध्वाखा। ओहो। लुँयागु ध्वाखा धाःसा गय् जुल, मासि सना गय् जुल, ओहो, लुँयागु ध्वाखा। दुने ब्वनायंकल। प्यचुक दयाच्वंगु चक्कं तसकं चक्कं नाग भुवनय् दक्व लुँयागु, वहःयागु, अय्‌वया जक दयाच्वंगु, अन मुख्य मूलगु थुकिया चिन्तामणि रत्न थिनाच्वंगु अय्‌गु सिमा दु। व चिन्तामणि रत्न सिमायागु उके यक्व हेरा मोती पन्नाधार ह्वयाच्वंगु दु। गुलि तःमिम्ह नागराजा जुल। अय् खनाः ओहो, नागराजा बिस्कं तःमि खः धकाः इमि मतिइ वनाच्वन। अले दुने थ्यंक ब्वनायंकाः दरबारय् दुने मुख्यगु थासय् कर्कोट नागराजा च्वनीगु थासय् कनायंकाः अन आसन बियाः थःगु रूप धारण यात। नागराजाया रूप धारण यानाः नागराजां जि कर्कोटक खः, छिमि मित्र खः, छिमिसं यानाः जि बचय् जुल, जिगु रक्षा जुल, जि म्वानाच्वने दत, छिपिं जिगु त्वाय् जुल, जिगु मित्र जुल धकाः नयेगु दुनेगु वस्तु पाटम्बरया वसः ला, तास तिंखाया लँ, मोतीमाला, माला, अय् फुक्क क्वखाय्‌काः थन जिगु थासय् छुं नं दिं आनन्द च्वनाबिया। नाग भुवनय् आनन्द च्वनाः भण्डारी जुयाः थन च्वनाबिज्याहुँ धकाः केहेँ याःगु, लुँ याःगु, वहः याःगु, ताःचा, न्हय्‌पु ताःचा। क्वँय् कयाबिज्याहुँ धकाः लःल्हानादिल। ताःचा क्वँय् कयाः इमिसं भण्डारा बियाः अन थाय् थासय् गन गन स्वयेमाःगु चाःचाः यानाः अन नियम अनुसारं चले यानाः अन जुयाच्वन। आः थौंयात 2 बजे ज्यावल। कर्कोट नागराजयात इमि थौं बासं 2 बजे ज्यावल। समय सिल। बाकी कने कने माली। जि भाषण केन्द्र सुन्दर राजकुमारया बाखं खः। कर्कोट नागराजा सारा मित्रपिन्त आनन्द कयाः नकाच्वंका प्रतिपाल यानाः नागराजां धाःगु भण्डारी जुयाः तक्व यानाच्वंगु जुल। आः थौंयागु थ्व क्वचाय्के बाकी कने कने 2 बजे जुल। आः मेपिन्सं यानाच्वनी मला, झीसं थुकिया टिभी, नेवाः टिभी यानाच्वंगु जुल। आः थौंनिसें झी लुँपाय्‌गु बारे झी धायेगु स्वयाः आः झीगु शिक्षा दुसा, भगवानयात लुँ पाकेगु, आमायात लुँ पाकेगु स्वयाः झीगु शिक्षा दुसा ब्यूसां छु। झीत गुलि नं ग्वाहालि याःपिं, थ्व नेवाः एफएमया पासापिं, जिमिसं भाइपिं जुल, ग्वाहालि याःपिं ज्ञानमाला भजन क्लबया पासापिं, युवा परिवारया क्लबया पासापिं, सारा छित धन्यवाद। झी गुलि नं बाखं न्यंपिं, एफएमय् दुने च्वनाः बाखं न्यनाच्वंपिं, थन बाखं न्यनाच्वंपिं, व्रत दनाच्वंपिं, सकसितं जय मंगल जुइमा, रोग मदयेमा, निरोगी जुइमा, सकसिनं याःगु ज्या सफल जुइमा। गुलि नं व्रत दनाः, गुलि नं बाखं न्यनाः, थुकिया पुण्यद्वारा झीसं च्वंपिं परिवारजन सकसिनं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु पुरे जुइमा, याःगु ज्या तक्व सफल जुइमा, थुकिया पुण्यद्वारा जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा, थुकिया पुण्यद्वारा झीसं देशय् संसारय् जुयाच्वंगु महामारी तक्व शान्त जुइमा कामना यासें पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधेमनो। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधेमनो। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधेमनो। थौंयागु 32गू बुद्ध जन्मया बाखनय् झीसं धनराज राजाया सन्तानया तसकं जुयाच्वंगु अवस्थाय् उगु पुण्य कर्म यानाः अश्वमेध व्रतया प्रभाव अले सत मन्द फल्चा याःगु धर्मयागु ज्या याःगु प्रभावया कारणं यानाः शुद्ध राजकुमार, पञ्चरश्मि दुम्ह राजकुमार, पराक्रमी राजकुमारयागु जन्मयागु झीसं बाखन याःगु जुल। अथे हे कर्कोट नागराजयात बसय् काये धकाः नाश याये धकाः विषादी वैद्य चाहिँ कर्कोट नागराजयात नाश याये त्यंबलय् म्यः बियाधल धयाः चाहिँ कर्कोट नागराजयागु रक्षा जूगु कारणं यानाः कर्कोट नागराजं चाहिँ म्यः बियाधयाः कासा कायेच्वंगु। अले नागराजयागु बुबुनिगु खँ थौंयागु बाखनय् झीसं न्यनादिल। थौंया थ्व बाखं न्यनादीपिं, स्वयादीपिं छि सकलसित नं सुभाय्। अथे हे स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासापुचःया पासा अक्षय शाक्य, अथे हे बाखं कनाः बिज्याःम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्ययात यक्व यक्व सुभाय् देछासें नेवाः एफएम परिवारपाखें थौंयागु स्वयम्भूइ लच्छिनंक न्ह्यानाच्वंगु, 12 ता निसें 2 ता तक न्ह्यानाच्वंगु गुलि बाखनयात जितः ग्वाहालि यानादीम्ह, युट्युबपाखें ग्वाहालि यानादीम्ह गुरुजु थुकी कथं ग्वाहालि यानादीम्ह भिक्षु महाराज, अथे हे न्ह्याथनागु स्टुडियोय् च्वनाः ग्वाहालि यानादीम्ह सुशान्त शाक्य व शाक्य नाप जि सरस्वती महर्जन थौं ब्यक्ति थन हे बायाः उजं फ्वनाच्वना। थ्व बाखंयात कन्हय् हाकनं सुथसिया 4 ताः।